नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 134 दे बिच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे इस भाग दे बिच अस तुंदी मलाटी जेह्ड़ी ऐ इक बड़े गै जोशीले और कर्मठ समाज सेवक दे कन्नै करवान लगे आं, जिनें डुग्गर प्रदेश दे बिच थोड़े नेह् समें दे बिच बड़ी बड्डी प्रसिद्धि हासिल कीती दी ऐ। तां मैं तारुफ करवाई ओड़ां अज्ज दी आई दी शख्सियत, अज्ज दी आई दी हस्ती दे कन्नै। तां इक युवा समाज सेवक आदित्य वर्मा जी। वर्मा जी, तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता मलाल ऐ। धन्यवाद जी। आदित्य जी, गल्ल कीती जा तां ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी और इक सनेहा कार्यक्रम, जेह्दे बिच अज्ज तक दा अस एह्दे 133 भाग जेह्के ओह् करी चुके दे आं, जेह्दे बिच डुग्गर प्रदेश दियां केईं ऐसियां हस्तियां, महान हस्तियां, जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां समाज सेवा दे बिच तुंदे आह्ला लेखा जिनें समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभा करदे न, उनेंगी मंच दे उप्पर लेइयै आए, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् अपने दर्शकें कन्नै सांझी कीती। ते अज्ज इस 134वें भाग दे बिच असें तुंदे बारे च जानने दा प्रयास करना ऐ और तुंदे जीवन दा संघर्ष खंगालियै अपने दर्शकें तक पजाना ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम। ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 134। और पैह्ला सवाल इक प्रसिद्ध जोशीले और युवा समाज सेवक दे कन्नै। वर्मा साहब, अस जानना चाह्न्ने आं कि समाज सेवा दे बिच अज्ज तुसें बड़ा बड्डा नांऽ कमाए दा। सिर्फ और सिर्फ जिला उधमपुर गै नेईं, पूरा डुग्गर प्रदेश तुसेंगी इक प्रसिद्ध समाज सेवक दे तौर दे उप्पर दिक्खा करदा ऐ। अज्ज अस जानना चाह्न्ने आं कि तुंदा जन्म कुत्थै होआ, कुस जगह दे उप्पर तुंदा जन्म होआ, जित्थै तुसें बचपन दियां खेढां खेढियां। ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दा नांऽ साढ़े दर्शकें दे कन्नै सांझा करना ऐ, जिंदे आशीर्वाद दे कन्नै, जिंदे दित्ते दे संस्कारें दा तुस सदुपयोग करियै अज्ज इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ नांऽ कमा करदे ओ। तुसें अपने माता पिता दा नांऽ साढ़े दर्शकें दे कन्नै सांझा करना ऐ। ओह्दे कन्नै गै अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी जी दा नांऽ बी तुसें साढ़े दर्शकें गी सनाना ऐ, जिंदे सैहयोग दे कन्नै अज्ज इक बेहतरीन समाज सेवक दे तौर दे उप्पर तुस कम्म करा करदे ओ। सारें कोला पैह्ले अपना जन्म स्थान, माता पिता दा नांऽ और अपनी धर्म पत्नी दा नांऽ, आदित्य जी। धन्यवाद जी। सारे कोला पैह्ले में थुआढ़ा बहुत बहुत मलाल करना और बहुत बहुत धन्यवादी आं जेह्ड़ा अज्ज इस मंच उप्पर आने दा मौका मिलेआ। मेरी शान डोगरी, मेरी जान डोगरी, अज्ज इत्थै आने दा असेंगी सौभाग्य प्राप्त होआ और थुआढ़े कन्नै बी रूबरू होने दा मौका मिलेआ असेंगी। तुसें गल्ल कीती कि मेरा जन्म स्थान जेह्ड़ा ओह्, अस बेसिकली बसट दे रौह्ने आह्ले। क्या बात है, क्या बात है। बसट दे रौह्ने आह्ले न। साढ़े जेह्ड़े दादा होर हे, ओह् साढ़े लंबड़दार हे उत्थै। काफी कोई 20-25 साल, 30 साल पैह्ले दी गल्ल ऐ। उत्थै केह् होआ कि असें कोई साढ़ा सिस्टम ऐसा होआ, उत्थुआं असें चनैनी जगह लैती ते चनैनी असें जी। मेरा जेह्ड़ा जन्म होआ, ओह् उधमपुर गै होआ ऐ। मेरा जन्म उधमपुर होए दा और मेरी माता, मेरे पिता हुंदा नांऽ लेट श्री बिशन दास वर्मा ते मेरी माता हुंदा नांऽ श्रीमती शीला देवी और मेरी पत्नी जेह्ड़ी उंदा नांऽ राधिका वर्मा। ते इत्थै गै साढ़ा जन्म जेह्ड़ा ओह् होआ। क्या बात है, बेहतरीन। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि बसट इलाका जेह्ड़ा ऐ, एह् साढ़ा जेह्ड़ा सुद्धमहादेव इक पावन स्थल ऐ, ओह्दे कोला दा पैह्ले बसट जेह्ड़ा ऐ, ओह् ग्रां आई जंदा। और बड़ा गै खूबसूरत इलाका ऐ बसट, और बड़ी पावन धरती ऐ बसट दी, जित्थां दी इन्नै पूरे तरीके दे कन्नै व्याख्या कीती ऐ कि अस पराने बसट दे रौह्ने आह्ले आं, ओह्दे बाद चनैनी आई गे, लेकिन जन्म जेह्ड़ा होआ, ओह् उधमपुर दे बिच होआ। उधमपुर देवक नगरी दे बिच गै जन्म होआ आदित्य वर्मा जी दा। और आदित्य जी, तुसें सनाया कि तुंदे पिता जी इसलै इस दुनिया दे बिच नेईं हैन। और सारें कोला पैह्ले ते साढ़े पेज दा, ग्रुप दा फर्ज बनदा ऐ कि उस पुण्य आत्मा दी शांति दे लेई अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गे अरदास करचै कि परमात्मा तुंदे पिता जी स्वर्गीय श्री बिशन दास जी दी आत्मा गी शांति देऐ और निरंतर तुंदे पिता जी दा आशीर्वाद तुंदे पर बने दा र'वै, उंदे संस्कारें दा सदुपयोग करियै तुस लोक हित दे बिच इस्सै तरीके दे कन्नै कम्म करदे र'वो। ते ओह्दे कन्नै गै तुंदियां माता जी श्रीमती शीला देवी जी, अगर साढ़ा एह् लाइव टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते सारें कोला पैह्ले में उ'नेंगी नमस्कार करना और उ'नेंगी मुबारक दिन्ना कि तुंदे सपुत्तर ने अज्ज निक्की बरेसा दे बिच गै मता सारा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् समाज सेवा करियै कमाई लैते दा ऐ। एह्दे पिच्छे पूरे दे पूरे तुंदे दित्ते दे संस्कार और इक बेहतरीन शिक्षा, बेहतरीन ज्ञान दा असर ऐ। ते अस तुंदा एह्दे लेई मता मता धन्नवाद करने आं। ते ओह्दे कन्नै गै तुंदियां धर्मपत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी श्रीमती राधिका वर्मा जी, अगर ओह् बी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते अस उंदा बी मता मता स्वागत सत्कार करने आं। राधिका जी, तुंदे गै सैह्योग दी बदौलत अज्ज बेहतरीन तरीके दे कन्नै आदित्य वर्मा होर इक समाज सेवा दा कर्तव्य नभा करदे न, जेह्दे कन्नै लोक हित दे बिच लोकें दा बड़ा बड्डा सैह्योग होआ करदा ऐ। अस आशा करने आं कि अगड़े बी तुस इस्सै तरीके दे कन्नै सैह्योग करगियां, क्योंकि आदित्य जी दी समाज सेवा दी लोक हित दे बिच इक बड़ी बड्डी जरूरत ऐ। राष्ट्र हित दे बिच इक बेहतरीन सैह्योग तुंदा परिवार करा करदा ऐ। एह्दे लेई मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। आदित्य जी, एह् ते गल्ल होई तुंदे शुरुआती जन्म दी और तुंदे माता पिता दा असेंगी पता लग्गेआ, तुंदी धर्म पत्नी जी दा सैह्योग किस तरीके दे कन्नै तुसेंगी मिला करदा ऐ, ओह् बी अस जानने आं। हून अस जानने आं कि शिक्षा दा स्तर जेह्ड़ा ऐ तुंदा, शिक्षा तुसें कुत्थुआं दा, कुस स्कूलै थमां दा पैह्ली दी शिक्षा लेई और आस्ता आस्ता करियै, पढ़ा पढ़ा करियै तुसें कुत्थै तक्कर दा शिक्षा और कुत्थुआं कुत्थुआं दा हासल कीती, जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ। शिक्षा मेरी जेह्ड़ी शुरू होई ऐ, सारें कोला पैह्लें में आर्य समाज स्कूल, उत्थै कोई 8th तक उत्थै पढ़ेआ। ओह्दे बाद केह् होएआ कि पिता हुंदा देहांत होई गेआ, में तुसेंगी सनाया पैह्लें गै। जी। ओह्दे बाद आर्थिक स्थिति थोह्ड़ी कमजोर ही, गरीबी हालत ही उस बेल्लै। ते ओह्दे बाद फ्ही मेरे माता होर, में सोचेआ कि हून इं'दे पर कोई ज़्यादा लोड नेईं होऐ। जी। ते ओह्दे बाद में जेह्ड़ा ऐ, ओह् high secondary school, city school जेह्ड़ा, ओह् उत्थै तक 10मीं कीती। जी। ओह्दे बाद फिर में हाई सकैंडरी स्कूल गेआ उठी, 12मीं तक में पास कीती। ओह्दे बाद सोचेआ कि घर दी बुरी हालत ही, भैन इक सिस्टर जोआन ही, ते क्या बात है। में सोचेआ कि अपनी माता उप्पर जेह्ड़ा ओह् बोझ नेईं पवै, ते में सोचेआ कि में कोई कम्म ऐसा करां जेह्दे पर अपने घर दा बी गुजारा होऐ। ब्रदर मेरा इक हा, उ'नें बी पढ़ाई छड्डी ओड़ी। जी। ओह्दे बाद ओह् साढ़े इक रिलेटिव गै न मासड़, ओह् बिलावर चली गे कम्म करने आस्तै। जी। ते थोह्ड़ा बहुत उ'नें कम्म सिक्खना शुरू कीता। ओह्दे बाद जेह्ड़ी में पढ़ाई जेह्ड़ी अपनी ही, ओह् बिल्कुल छड्डी ओड़ी। क्या बात। 12मीं तक में पढ़े दा। क्या बात है, बेहतरीन। और घरै दियां जिम्मेवारियां, घरै दियां मजबूरियां किस कदर हावी होई जंदियां न, एह् अज्ज दी पीढ़ी ने बी समझना चाहिदा ऐ। इक समाज सेवक कोला दा प्रेरणा लैनी चाहिदी ऐ कि घरै दी जिम्मेवारियें गी किस तरीके दे कन्नै समझेआ और अपनी पढ़ाई दा त्याग करना पेआ। और आदित्य जी ने सनाया है कि शुरुआती पढ़ाई जेह्ड़ी ऐ, ओह् आर्य समाज स्कूल थमां दा शुरू होई। ओह्दे बाद हायर सकैंडरी जेह्ड़ी ऐ, उधमपुर हायर सकैंडरी थमां दा कीती और 12मीं तक दी शिक्षा गै हासिल करने दे बिच इक अपने आप गी सक्षम समझेआ कि एह्दे बाद हून सब घर दे लेई, अपने परिवार दे लेई जेह्ड़ा ऐ करना ऐ, घरै दियां जिम्मेवारियां जेह्ड़ियां न, उ'नेंगी नभाना ऐ। इक बेहतरीन सोच ऐ आदित्य जी तुंदी। अस समझी सकने आं कि नमीं पीढ़ी दे बिच इक बेहतरीन प्रेरणा जेह्ड़ी ऐ, ओह् अज्ज दे कार्यक्रम दे बिच तुंदे राहें जाई सकदी ऐ। ते अगले सवाल दे बिच आदित्य जी, गल्ल आई जंदी ऐ कि जिम्मेवारियां नभाने गितै कोई कारोबार जेह्ड़ा तुसें कीता होऐ, जेह्दे कन्नै अपने परिवार दा पालन पोषण करना तुसें शुरू करी दित्ता होऐ, ओह् कोह्का कम्म हा जेह्ड़ा तुसें शुरू कीता, जेह्दे कन्नै अज्ज बी तुस जुड़े दे ओ? क्योंकि समाज सेवा दे कन्नै ते में समझी सकना कि परिवार नेईं चलदा, परिवार चलाने गितै कोई ना कोई कम्म करना पौंदा ऐ। ते तुस अज्ज समाज सेवा दे बिच ते निरंतर निकले दे होंदे ओ, अस दिखदे रौह्ने आं सोशल मीडिया दे माध्यम दे कन्नै जां मीडिया दे बक्ख-बक्ख प्लेटफार्म्स दे उप्पर तुंदियां मतियां सारियां असेंगी कीती दियां लोक हित दे बिच जेह्ड़ा में आखना कि कम्म न, ओह् लभदा ऐ और बेहतरीन वीडियो तुंदे लभदे न। लेकिन हून अस जानना चाह्न्ने आं कि कारोबार केह् ऐ तुंदा जेह्दे कन्नै तुस अपना परिवार चला करदे ओ? तुसें गल्ल कीती कारोबार दी। जिसलै में 12वीं पास कीती, जी। ओह्दे बाद केह् होआ, साढ़े इक रिलेटिव गै हे, उं'दा कम्म हा, स्वर्णकार हे ओह्, उं'दा कम्म सुनैरें दा हा। और अज्ज जेह्ड़े मेरे अंदर संस्कार पेदे, एह् उं'दी गै देन ऐ। क्या बात है, क्या बात। जेह्ड़ी उत्थूं मिगी शिक्षा मिली। इक शिक्षा मिगी इक जेह्ड़ा ऐ कारीगर बनाने दी शिक्षा ते मिगी मिली गै मिली, जेह्ड़ा कम्म सुनैरें दा उ'नें मिगी सखाया। कम्म करने आस्तै भैया बहुत इक मेह्नत करनी पौंदी। सवेरे उट्ठियै 6 बजे उठदा हा में, सवेरे जगानू में जंदा हा। क्या बात है, क्या बात है। धुप्प निं दिक्खनी, छां निं दिक्खनी, बारिश निं दिक्खनी। मतलब उ'नें परिस्थितियें च गेदा में कि पस्सी आई दी होनी, जगानू मोड़ दा लेइयै जगानू तक में पैदल सफर कीते दा केईं बारी। ओह् बड़े अच्छे इंसान हे, मेरे कज़न गै हे, मेरी बूजी दा मुड़ा हा ओह्। ते उत्थै मेरे जेह्ड़े ओह् फुफ्फड़ होर बी बौंह्दे हे। उ'नें मिगी अच्छे तरीके कन्नै कम्म, जेह्ड़ा कम्म अगर 3 साल दे बिच सिक्खना हा, ओह् मिगी उ'नें 1.5 साल दे बिच सखाई चुके दे न। जी। उ'नें कम्म सखाया। कम्म सखाने दे बाद जेह्ड़ा ऐ, उ'नें, में उस्सै हट्टिया कोई 15 साल कम्म कीता। 15 साल कम्म करने दे जे जिन्ना बी मेरे कोल होई सकदा हा, पूरी ईमानदारी, निश्ठा कन्नै ईश्वर गी हाजर नजर रक्खियै अपना कम्म कीता। ओह्दे बाद केह् कीता उ'नें, मिगी तनखाह् मेरी शुरू करी ओड़ी। जी। तनखाह् शुरू करने दे बाद फिर इक्कै दुकान पर में कोई 15 साल कम्म कीता। जी। कम्म दे कन्नै कन्नै उ'नें मिगी जेह्ड़ा अपने जीवन दा जेह्ड़ा संघर्ष और जीवन जेह्ड़ा में जिस मार्ग उप्पर चलना ना, ओह् बी मिगी उ'नें ब्रह्म विद्या दा बी ज्ञान कन्नै कन्नै उ'नें मिगी दित्ता ऐ। क्या बात है, क्या बात है। अज्ज जेह्ड़े मेरे अंदर संस्कार पेदे न, एह् उं'दी गै देन ऐ। उं'दा स्वर्गवास होई दा, परमात्मा उं'दी आत्मा गी शांति देऐ, उ'नेंगी अपने चरणें च स्थान देऐ। उ'नें मेरे उप्पर बहुत, मेरे कन्नै जिन्ना बी होई सकदा हा, उ'नें तन, मन, धन कन्नै पूरी हैल्प मेरी कीती ते अज्ज में इत्थै तक पुज्जेआ। क्या बात है, बेहतरीन। आदित्य जी, अस चाह्न्ने आं कि उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी पता लग्गना चाहिदा। इक ऐसी शख्सियत जेह्ड़ी दूए दे बच्चे दे उप्पर इक बेहतरीन सोच रखदी ऐ। अज्ज बड़े बिरले लोक होंदे न जेह्ड़े बगाने बच्चे गी अपना समझदे न और इक बेहतरीन ज्ञान देने दा जेह्ड़ा ऐ उं'दे अंदर कोई, में समझी सकना कि जज्बा होंदा ऐ। अज्ज बड़े बिरले लोक होंदे न, लेकिन ओह् पुण्य आत्मा जि'नें तुसें गी ऐसा इक, में आखना कि इक ज्ञान बी दित्ता, समाज दे प्रति जीने दा इक जज्बा बी दित्ता और सारे कोला बड्डा तुसें गी कारोबार करने दी इक, में आखना कि नीति सखाई। इक स्वर्णकार, इक में समझी सकना कि तुस सनेयारें दा कम्म करदे ओ ते ओह्दा बी पूरे तरीके दे कन्नै तुसें गी इल्म दित्ता। में चाहगा कि उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ तुस जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ श्री अनंत राम वर्मा। क्या बात है। जगानू दे बसनीक। जगानू दे रैह्ने आह्ले न ओह्। जी। ते उं'दे पुत्तर जेह्ड़े श्री ओमकार वर्मा जी, ओह् अज्ज बी उं'दी दुकान ऐ, काफी परानी दुकान ऐ, बड़े दूर दूर दा लोक उत्थै आंदे और ईमानदारी और निश्ठा कन्नै और पूरे सात्विक भाव कन्नै ओह् अपना कम्म जेह्ड़ा ओह् करा दे। क्या बात है। अज्ज बी उं'दा जेह्ड़ा ओह् करा दा। और उं'दे अंदर जेह्ड़े मिगी पूजा पाठ सखाने आह्ले उ'ऐ न। जेह्ड़ा नित्य कर्म में करना, कम्म ते उ'नें सखाया सखाया, लेकिन ओह्दे अंदर बी उ'नें मिगी जेह्ड़ी ऐ ओह् संध्या दा ज्ञान उ'नें मिगी दित्ता, ब्रह्म विद्या दा ज्ञान दित्ता, जेह्ड़ा मेरा मार्ग जेह्ड़ा अग्गें आह्ला बी उ'नें रस्ता मिगी दस्सेआ। क्या बेहतरीन। अस उस पुण्य आत्मा दी शांति दे लेई बी परमात्मा दे अग्गे जेह्ड़ी ऐ विनती करने आं कि परमात्मा इक ऐसी हस्ती जेह्ड़ी कि दूए दे प्रति, दूए दे बच्चे दे प्रति इक बड़ा बड्डा अपने मनै दे बिच प्यार रखदी ही, उ'नेंगी स्वर्ग दे बिच शांति मिलै, उं'दी आत्मा निरंतर परमात्मा दे चरणें दे बिच वास करै ते जेह्ड़ा उं'दा दित्ते दा ज्ञान ऐ आदित्य हुंदे उप्पर, ओह् निरंतर इक बेहतरीन ज्ञान बनियै लोकें दे बिच वितरित होऐ आदित्य हुंदे राहें। आदित्य जी, बड़ा में आखना कि गर्व मसूस करा करने आं अज्ज तुं'दे कन्नै गल्ल करियै अस कि किस तरीके दे कन्नै तुस इक जेह्ड़ा ज्ञान अर्जित कीते दा ऐ और उस ज्ञान देने आह्ले दी व्याख्या तुस करा करदे ओ। बड़े घट्ट लोक करदे न। अज्ज बड़े घट्ट लोक ज्ञान देना चांह्दे न और ज्ञान लैने दे बाद ज्ञान देने आह्ले दी ऐसी व्याख्या करना, एह् बी बड़े घट्ट लोक जेह्ड़े न ओह् करदे न। ते अगले सवाल आह्ले पासै गी जेल्लै अस रुख करचै तां ओह्दे बिच आई जंदा कि समाज सेवा दा शौक कदूं पेआ, किस तरीके दे कन्नै मनै दे बिच आया कि समाज सेवा करनी ऐ, घरै दियां जिम्मेवारियां बड़ियां सारियां हियां। क्या घरै दियां जिम्मेवारियां दिक्खियै ते लोकें दा दुख जेह्का ऐ, ओह् मनै दे बिच बास करी गेआ? दिक्खो भैया, इंसान जिसलै इत्थै आंदा ना, जी, उसलै केह् होंदा कि ओह्दे भाग्य जेह्ड़ा बनदा ऐ ना, ओह्, जी, कर्में दे अनुसार बनदा ऐ इंसान दा। कुछ करनी, कुछ कर्मगत, जी, कुछ पूर्व जन्म के लेख। किश इंसान करनी करियै आए दा होंदा इत्थै इस संसार उप्पर, किश कर्म करदा, और किश जन्में जन्में दे संस्कार ओह्दे अंदर पेदे होंदे न। एह् सेवा भाव जेह्ड़ा सिक्खेआ, जिंदी में हून तुसें गल्ल सनाई, श्री अनंत राम वर्मा होर, उंदा कम्म केह् हा कि गरीब कुड़ियें दी ब्याह् कराना उ'नें, कोई ढक्की बनानी, कोई बौली बनानी, और गुप्त दान उ'नें करना। क्या बात है, क्या बात है। कुसै गरीब कुड़ी दा अगर ब्याह् होना, उ'नें उस दुकान उप्पर आना ते उ'नें केह् करना, उ'नें गैह्ने तक फ्री देई ओड़ने। क्या बात। और राशन दी बी व्यवस्था उ'नें कराई देनी उ'नें। मगर उ'नें केह् आखना कि मेरा नांऽ निं लैएओ। अद्भुत। इन्ने महान पुरश हे ओह्, शत शत नमन ऐ उं'दे चरणें च अज्ज बी मेरा। एह् संस्कार जेह्ड़े मिगी उत्थुआं मिले दे न, उत्थुआं उं'दी प्राप्ति होई दी ऐ। क्या बात है, क्या बेहतरीन शख्सियत होङन श्री अनंत राम वर्मा जी, जेह्ड़े कि इसलै इस दुनिया दे बिच नेईं हैन, स्वर्ग दे बिच उं'दा वास ऐ, लेकिन अज्ज बी उं'दी गल्ल सुनियै में आखना कि साढ़े रोंगटे खड़े होआ करदे न। जी, केह् आखना चांह्दे? और उ'नें मिगी इक्कै गल्ल समझाई ही, "हैं पुत्तर, इक गल्ल याद रक्खेआं, ईश्वर ते मौत, इ'नें दो चीजें गी।" में उ'नेंगी इक गल्ल पुच्छी, महां, "गुरु जी, मेरा कम्म उधमपुर अगर में दुकान लैगा, चलग?" उ'नें मिगी इक्कै गल्ल आखी ही, "अपना आचार, विचार और व्यवहार, एह् तिन्न चीजां स्हेई रक्खेओ।" क्या बात। ते जिंदगी च कोई तुसें कम्म दी कमी निं आगी। ते ठीक अज्ज उं'दी कृपा, ईश्वर दी कृपा, परमात्मा दी कृपा, उ'ऐ दो चीजां, ईश्वर ते मौत, उसी चेता रक्खे दा ऐ ते कम्म करी जा ने, कोई कम्म दी कमी निं ऐ। क्या बात है, बेहतरीन। और में आखगा कि उ'नेंगी याद करियै अज्ज अस दिक्खा करने आं कि तुं'दे अंदर इक भावुकपन आवा करदा ऐ, इक ओह् सोच आवा करदी ऐ, ओह् दिन तुस चेता करा करदे ओ, जि'नें चेते दे बिच ओह् पूरे तरीके दे कन्नै सम्मिलित असेंगी लब्भा करदे न कि किस तरीके दे कन्नै उ'नें तुं'दा जेह्ड़ा ऐ मार्गदर्शन कीते दा ऐ, तुसेंगी इक बेहतरीन संस्कार जेह्ड़े न ओह् दित्ते दे न। आदित्य जी, अज्ज बड़े सारे कारोबार न, बहुत सारे कारोबार न, लेकिन जेह्ड़ा सनैरे दा कारोबार ऐ, इक में समझी सकना कि इक मैंह्गा कारोबार ऐ, इक मैंह्गा कम्म ऐ। इसी कम्मै दी शुरुआत करना बी बड़ा मुश्कल होंदा ऐ कि हां भाई, कि इस कम्मै दी शुरुआत करनी ऐ असें। अज्ज अस समझने आं कि कोई अगर युवा साढ़ा कोई चाही दी दुकान खोलना चांह्दा ऐ ते बड़ी सौखी ओह् चाही दी दुकान खोली लैग, जां लेकिन सनैरे दा कम्म शुरू करना होऐ ते बड़ी बड्डी इक, में समझी सकना कि जरूरत होंदी पैसे दी। लेकिन जिसलै कि तुसें कम्म शुरू कीता, तुसें सनाया कि घरै दे बिच बड़ियां सारियां परेशानियां हियां, पढ़ाई बी जेह्ड़ी ही अपनी त्याग करी ओड़ेआ पढ़ाई दा, उ'नें जिम्मेवारियें गी दिखदे होई। फिर जिसलै दुकान खोलने दा निर्णय कीता, उसलै कैसी सोच ही मनै दे बिच कि क्या कारोबार चलग, नेईं चलग? क्योंकि बड़ियां सारियां उधमपुर शैह्र दे बिच दुकानां न, फिर किस तरीके दे कन्नै ओह् सोच बनी मनै दे बिच? सोच इस किस्म दी बनी कि जेह्ड़ा मेरा आत्मविश्वास हा ना, जी, ओह् म्हेशा जेह्ड़ा ओह् मिगी एह् विश्वास होंदा हा कि कोई बी कम्म जेह्ड़ा करना असंभव नेईं ऐ। क्या बात है। जिसलै में कम्म स्टार्ट कीता, ओह्दे बाद केह् करदा हा में कि सवेरे, जिसलै में तुसें गल्ल सनाई, जिसलै में कम्म सिखदा हा, सवेरे उत्थै कम्म करना, जी, और राती ओवर टाइम लाइयै अपने घर बी कम्म करना। क्या बात है। अपने जेह्ड़े औजार में रक्खे दे हे घर बी, जी, कम्म करदा हा। ओह्दे बिच्चा केह् करदा हा में कि 10% जेह्ड़ा ओह् हिस्सा हा ना, अगर में शामीं अगर 500 रपेऽ दा कम्म करदा हा स्वर्ण करने दा, जी, ओह्दे चा में 100 रपेआ कड्ढियै इक साइड उप्पर रक्खी ओड़दा हा कि ओह् जेह्ड़े गरीब आदमी गी देने गल्ला। क्या बात। ओह्दे बाद बल्लें बल्लें करदे करदे, जि'यां उत्थै आखदे बूंद बूंद करियै तलाऽ भरोंदा, जी, थोह्ड़ी हैल्प ब्रदर ने कीती, थोह्ड़ी मदर हुंदे कशा बी थोह्ड़ा सैह्योग मिलेआ, अपनी बी कीती, ते उस कारण जेह्ड़ा ओह् पैसे कट्ठे करियै में अपने जेह्ड़ा ओह् दुकान दा कारोबार शुरू कीता। ते बल्लें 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 कम्म जेह्ड़ा बधदा गेआ, जी, ते अज्ज इत्थै तक पुज्जी दे न। लेकिन विश्वास पूरा? विश्वास हल्ली बी पूरा ऐ। क्या बात है, क्या बात है। विश्वास कदी घट नहीं होई सकदा। अद्भुत, क्योंकि इक मार्गदर्शक जेह्ड़े हे, ओह् बड़े मजबूत हे। स्वर्गीय श्री अनंत राम जी दी जिसलै बी गल्ल करा करदे न ते ओह्दे बिच लब्भा करदा ऐ कि किन्ना मजबूत ज्ञान उ'नें दित्ते दा हा, किन्ना मजबूत विश्वास दित्ते दा हा। और उ'नें सनाए दा हा कि कुछ बी करना ऐ ते उसी मजबूती दे कन्नै करो और इक विश्वास दे कन्नै करो। और सत्य जेह्ड़ा ऐ ना, सच्च जेह्ड़ा ऐ, ओह् उस तुं'दे कम्मै दे बिच होना चाहिदा ऐ कि तुस सच्च दे कन्नै कम्म करगे। थोह्ड़ा रस्ता मुश्कल होई सकदा ऐ, लेकिन असंभव नहीं होई सकदा। आदित्य होरें इक बेहतरीन तरीके दे कन्नै सनाया। आदित्य जी, अज्ज तुस कारोबार दे बिच, अस दिक्खने आं कि इक बड़ा बेहतरीन नांऽ ऐ तुं'दा कारोबार दे बिच बी, अपने स्वर्णकारें दे बिच बी इक बेहतरीन नांऽ तुसें कमाए दा, लेकिन समाज सेवा दा जज्बा लेइयै जिसलै तुस घरा दा निकले, घरा दा निकले, क्या घरै आह्लें ओह्दे बिच नेईं तुसें गी मना कीता कि अज्ज जिस कम्मै गी तुस लग्गे दे ओ, एह्दे बिच केईं परेशानियां जेह्ड़ियां न, ओह् इंसान गी आई सकदियां न? अज्ज अस दिक्खने आं कि निरंतर तुस दिन रात इक करा करदे ओ, क्योंकि तुस इक ऐसे मंच दे प्रधान ओ, जेह्ड़ा मंच उस मां दी रक्षा दे लेई निरंतर कम्म करा करदा ऐ, जेह्ड़ी मां सारें दी आराध्य ऐ। ओह् इक गी निं पालदी, ओह् हर इक गी पालदी। ओह् कुसै जाति धर्म गी निं दिखदी, ओह् हर इक गी अपना आश्रय दिंदी ऐ, ओह् गौ माता। ओह्दी रक्षा दे लेई जेह्ड़ा ऐ, तुस निरंतर कम्म करा करदे ओ, दिन रात इक करा करदे ओ। लेकिन जिसलै घरा दा निकले, क्या घरै आह्लें कोई ओह्दे पर बंदिश नेईं लाई कि भई केह्ड़े पासै गी चली पे ओ? घरै दे बिच बड़ियां सारियां जिम्मेवारियां न, बड़ियां मजबूरियां न, तुस उ'नें मजबूरियें गी त्यागियै कि'यां ऐसे रस्ते दे उप्पर जाई सकदे ओ? क्या ऐसा माहौल? तुसें गौ रक्षा पर गल्ल कीती। जी। गीता शास्त्र इक ऐसा शास्त्र ऐ, हून में थोह्ड़ी जेही तुसें गल्ल सनान लगेआ। गीता बिच लिखे दा ऐ कि गाय, गंगा और गीता। जी। गौ दी रक्षा करना साढ़ा धर्म नहीं ऐ, कर्म भी ऐ। क्या बात। और गंगा बिच स्नान करना, गौ दी रक्षा करनी और गीता दा अध्याय करना। जी। गीता शास्त्र इक ऐसा शास्त्र ऐ ना, जि'यां पूरे शास्त्रें दा नचोड़ कड्ढियै इक जेह्ड़ा रस भरे दा ना ओह्दे बिच, जी, ओह् शास्त्र ऐ। क्या बात है। गीता शास्त्रमिदं पुण्यम्, एह्दे पढ़ने दे समान कोई बी पुण्य नहीं ऐ। यः पठेत् प्रीत्या पुमान् विष्णु पदं वाप्नोति भय शोकादि वर्जितः। क्या बात है, क्या बात। एह् गीता च लिखे दा, जेह्ड़ा गीता शास्त्र दा अध्याय करदा, एह्दे पढ़ने दे समान कोई बी पुण्य नहीं ऐ। यः पठेत् प्रीत्या पुमान् विष्णु भगवान, ओह् बंदा जेह्ड़ा विष्णु भगवान दे चरणें बिच लीन होई जंदा, ओह्दा भय और शोक जेह्ड़ा डर होंदा ना, ओह् खत्म होई जंदा। गीता ध्यानशीलस्य प्राणायाम परमस्य च। क्या बात। नैव सन्ति हि पापानि पूर्व जन्म कृतानि च, मल निर्मोचन पुरुषं जल स्नाने दिने दिनम्। गीता सुप्रीता कर्तव्या किं नैः शास्त्र विस्तारे, या स्वयं पदार्णवस्याः मुखादधोनिःसृतम्। गीता गंगोदक पीत्वा, जेह्ड़ा गीता रूपी गंगा गी पींदा ऐ, ओह्दा अध्याय करदा ऐ, पूर्व जन्म न विद्यते, और बार बार जन्म मरण दे चक्करै चा छुट्टी जंदा। सर्व उपनिषदो गावो दुग्धा गोपाल नंदनम पार्थो वत्सः सुधि भोक्ता दुग्धं गीतामृत महतम। एको शास्त्रम देवकी पुत्रम, एको देवो देवकी पुत्रम, एको मंत्रस्य नाम कियानि कर्म ये तस्य देवस्य सेवा। एह् गीता विच लिखे दा ऐ। गाय दी रक्षा असें करनी, क्यों नहीं करदे अस? जेल्लै इंसान जन्म लैंदा, उसी गौमूत्र कन्नै ओह्दे शरीर दी शुद्धि करदे साढ़े सनातन धर्म बिच। जी। जेल्लै साढ़ा आखदे सूत्रा, हून में डोगरी च, जी, आखगा तुसें, सूत्रा जेल्लै होंदा इंसान दा, ओल्लै गौमूत्र जेह्ड़ा, ओह्दे कन्नै साढ़े शरीर दी शुद्धि करदे। शुद्धि होंदी। जी। ओह्दे बाद जेल्लै साढ़ी माता असेंगी दुद्ध दिंदी, उं'दे स्तन कूपें चा जेह्ड़ा दुद्ध सुक्की जंदा, एह् गौ माता जेह्ड़ी असें अपना पुत्तर धारण करियै अपने दुद्ध दा पलांदी ऐ। क्या बात है, क्या बात है। ओह्दे बाद केह् होंदा, अस बड्डे जवान होई जन्ने, अस रुष्ट पुष्ट होन्ने, इ'यै दुद्ध पीयै साढ़ा शरीर जेह्ड़ा चलदा ऐ। बिल्कुल। ओह्दे बाद जन्म कशा लेइयै मरण और मरने दे बाद बी साढ़ा जेह्ड़ा साथ गौ माता नेईं छोड़दी। क्या बात। जेल्लै अस मरी जन्ने, ओह्दे बाद केह् होंदा कि जेल्लै असें अग्गें दी यात्रा करनी होंदी, बेतरणी नदी जेह्ड़ी ओह् पार, न्हाड़ी पूंछ पकड़ियै ते अस पार होन्ने। अगर गौ माता साढ़े लेई इन्ना करा दी, ते अस गौ माता आस्तै केह् करा ने? अस कुछ बी निं करा ने। अस गौ माता दा ऋण जेह्ड़ा चुकाई बी निं सकने आं। और गौ माता जेह्ड़ी ऐसी ऐ ना, एह्दे 33 करोड़ देवता दा वास ऐ, साढ़े शास्त्र जेह्ड़े ओह् सना दे। अद्भुत आदित्य जी, मैं आखगा कि तुसें क्या बेहतरीन तरीके दे कन्नै श्लोकें दा उच्चारण करियै और गौ, गंगा और गायत्री दा जेह्ड़ा मैं आखना कि इक बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् सारे पूरे दिक्खने आह्ले दर्शकें तक पजाया ऐ कि गौ माता दी रक्षा असें केह् करनी ऐ। गौ ते साढ़ी जननी ऐ, गौ ते असेंगी पालदी ऐ। क्या बेहतरीन! मैं आखना कि इक युवा पीढ़ी दे बिच इन्ना ज्ञान होना, एह् इक हैरानगी पैदा करदा ऐ, हैरानगी दसदा ऐ कि क्या अज्ज युवा पीढ़ी इस गल्ल गी समझा करदी ऐ, इस गल्ल गी समझा करदी ऐ कि साढ़ा केह् कर्तव्य ऐ समाज दे प्रति, देश दे प्रति, राष्ट्र दे प्रति। एह्दे लेई गै ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी निरंतर प्रयास करदा ऐ कि तुं'दे जे युवा समाज सेवकें दे कन्नै अस साक्षात्कार उं'दा करियै अपने दर्शकें तक्कर दा पजाचै, ताकि इक नमीं चेतना, नमीं जागृति जेह्ड़ी ऐ, ओह् समाज दे बिच आई सकै। आदित्य जी, हून गल्ल जेह्ड़ी ही तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै सनाई, लेकिन हून मैं पुच्छना चाह्न्नां कि क्या घरै दा कोई प्रैशर, घरै दा कोई ऐसा, मैं आखना कि मजबूर कीता गेआ कि भई केह्ड़े कम्मै दे बिच लग्गी दे ओ? क्या घरै दियां जिम्मेवारियां जेह्ड़ियां न, ओह् तुसें गी निं लब्भा करदियां, लेकिन तुस दिन निं दिखदे, रात निं दिखदे और निकली जंदे ओ, अपना मार्ग सिद्धा करा करदे ओ, लेकिन घरै दियां जिम्मेवारियां जेह्ड़ियां न, उं'दे आह्ले पासै गी तुसें जेह्ड़ी ऐ तवज्जो देनी लोड़चदी ऐ? केह् आखना चांह्दे ओ? घरै दा किस तरीके दा तुं'दे उप्पर जेह्ड़ा ऐ, मैं समझी सकना कि प्रैशर जरूर होंदा ऐ। जिस बेल्लै असेंगी कोई अद्धी रातीं फोन औंदा, जी। तुस यकीन निं मनगे, इक दिन मिगी फोन आया कि गवें दी गड्डी जेह्ड़ी ओह् ऐ, जी। साढ़े जेह्ड़े सैल्ले तलाऽ चौके दा निकली। जी। में रोहित सेठी, उ'नें बी सल्यूट करना इत्थुआं। क्या बात, क्या बात, क्या बात। रोहित सेठी होर, जिसलै में सिटी दा प्रधान हा, और उ'नें ऐसे ऐसे कम्म जेह्ड़े गौ रक्षा दे, उं'दे थ्रू बी मिगी किश सिक्खने गी मिलेआ। क्या बात। की के आखदे ना, जिस बूह्टे थल्ले बी बैठे दे हो, उसी भुल्लना निं चाहिदा, औंदे जंदे उसी बी नमस्कार करनी चाहिदी। बिल्कुल। रोहित सेठी होरें गी सनाना, उ'नें मिगी सिटी दा प्रधान जिस बेल्लै बनाया, ओह्दे बाद केह् करना कि साढ़ा इक कम्म होई गेआ, असें इक संकल्प लैता कि असें गौ हत्या नेईं होन देनी इत्थूं। जी। ओह्दे आस्तै असें काफी मुश्कलें दा सामना बी करना पेआ, रातीं रातीं नाके बी लाने पे। भैया, रातीं जाना होऐ ना, ते मौत गी अपने हत्थ उप्पर रक्खियै अस लोक जन्ने। बिल्कुल सच्चाई, बिल्कुल सच्चाई। लेकिन एह् अधर्मी लोक ऐसे होंदे न, इ'नें कोई दया धर्म जेह्ड़ा ओह् नेईं होंदा ऐ। केह् होएआ कि इक बारी रातीं दी गल्ल ऐ, मिगी इक फोन आया कि इ'यां इ'यां गवें दी गड्डी जाए करदी, तुस यकीन करगे, में रुट्टी खा दा हा, रातीं दे कोई 10:30, 10:45 बज्जे करदे हे। जी। में रुट्टी दा फुल्का मूंहै छुड़ेआ, मदर मेरी आइयां, "केह् गल्ल होई?" महां, "इ'यां।" में उ'नेंगी सनांदा हा, जिसलै में जाना कि गवें दा कम्म, ओह् मिगी मना करदियां कि नेईं, कि एह् लोक बड़े अधर्मी होंदे, कल गी कोई कुछ बी ऐब नैब करी कुछ सकदे। बी होर न ते तेरे बच्चें दा बी होग। मगर इक्कै विश्वास परमात्मा उप्पर रक्खेआ कि एह् जिंदगी अगर उ'नें दित्ती दी ऐ, जी। ते जन्म, मरण, हानि, लाभ, यश, अपयश, एह् परमात्मा दे हत्थ ऐ। क्या बात। में अपनी माता होरें गी सनाया कि जन्म अगर मेरा होए दा ना, तुसें दित्ते दा ना, ते मरण जेह्ड़ा ऐ ना, ओह् पैह्लें दा लखोई दा ऐ। जिसलै में मरना ना, उसलै होई सकदा इत्थै बैठे बैठे मिगी किश होई जा। मौत जेह्ड़ी अटल ऐ। में कोई संकल्प लेइयै निं आए दा कि में इत्थै जीवित गै रौह्ना। जन्म और मरण जेह्ड़े, ओह् परमात्मा ने अपने हत्थ रक्खे दे। ते मेरी मदर होरें गी में सनाया, में रुट्टी छड्डी ते बाइक ही मेरे कोल, तुस यकीन निं मनगे, चप्पल बी मेरे घर रेही। मतलब इन्ना मिगी ओह् हा कि गवें गी में बचाना गै बचाना। क्या बात। जखैनी चौक उप्पर जिसलै में गेआ, में रोहित होरें गी फोन कीता, एह् बी पिच्छों आई गे। ओह्दे बाद केह् होआ कि बैरियर होंदे ना, जी। में उसलै चमन गोरखा होर हे साढ़े इत्थै, जी। में इ'नेंगी फोन कीता, इ'नें फोन कीता, इ'नें होई सकदा बिजी होन, दूई काल उप्पर मेरी काल तुप्पी, तां तक में उत्थै पुज्जी गेआ। में बैरियर जल्दी जल्दी अग्गें कीते, अग्गें दिक्खेआ दो आटो पिच्छे लदोए दे गड्डियें दे। आटो कीते, पुलिस आह्ले मेरे कोल आइयै मिगी पकड़ियै, "केह् करा ने?" में, "सर, इ'यां गड्डी आवा दी।" उस गड्डी में रकाया, दो गड्डियां हियां ओह् पिच्छे, इक पैह्ले आई, इक दो आई, दोनों गड्डियां रकाया। अग्गें दिक्खेआ, भैया, इन्ने बुरे तरीके कन्नै उ'नें गवां बन्नी दियां, अक्खें चा अत्थरूं आई गे। और काफी लोक जेह्ड़े हे, ओह् मतलब कि उत्थै आई गे सारे, पुलिस उत्थै आई, एसएचओ साहब उत्थै पुज्जी गे। ओह्दी परमिशन चैक कीती जिसलै, फेक परमिशन ही। उ'नें सारियां गड्डियां, ओह्दे पर एफआईआर लाइयै उ'नें सारियां गड्डियां जेह्ड़ियां पुलिस स्टेशन दे अंदर लेई गे। और आंदे मौकी में कल्ला रेही गेआ। जिसलै में आंदे मौकी आया, जिसलै में उप्पर अपना चौक जिसलै क्रॉस कीता, मेरे पिच्छे दो गड्डियां, इक बुलेट आह्ला ते इक गड्डी, ओह् मेरे पिच्छे लग्गी। मतलब इन्ने बुरे तरीके कन्नै में रफ ड्राइविंग उसी समझो में इ'यां कीती, मतलब अपनी जिंद में आपूं बचाई उस बेल्लै। मतलब ऐसे ऐसे लोक होंदे, ऐसे ऐसे, असें पता निं होंदा कि अस रातीं जा ने ते केह् पता असें थोह्ड़ी देर बाद घरै आना जां नेईं आना। मगर हिम्मत और शक्ति परमात्मा ने जेह्ड़ी दित्ती दी ना, ओह् हौसला बुलंद ऐ। गौ रक्षा असें करनी और मरदे दम तक करदे रौह्ना। क्या बात है, अद्भुत। और क्या बेहतरीन तरीके दे कन्नै सनाया है कि किस तरीके रुट्टी खंदे घरा दा निकले हे। इक दिन नहीं, मैं आखना कि एह् ते इक बड़ा निक्का जेहा दिन दा जेह्ड़ा ऐ, इक रात दी गल्ल सनाई ऐ, एह् रोज दी रातें दी गल्ल ऐ। रोज ध्याड़ै नमां कोई ना कोई ऐसा इंसिडेंट जेह्ड़ा ऐ, ओह् दिक्खने गितै लभदा ऐ। और ऐसे समाज सेवक निरंतर प्रयासरत रौंह्दे न कि एह् गौ हत्या बंद होनी चाहिदी, गौ रक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् करना अपने जीवन दा इक बड़ा बड्डा लक्ष्य बनाई लैते दा। लेकिन जिसलै गल्ल कीती कि में घरै गी बापस आवा करदा हा ते मेरे पिच्छे गड्डियां जेह्ड़ियां हियां, ओह् लग्गी दियां हियां। अपनी जान बचाने गितै किस तरीके दे कन्नै इक नवयुवक घरै तक्कर पुज्जेआ होग, अस समझी सकने आं कि अस किन्ना सैह्योग करने आं समाज सेवकें गी, जेह्ड़े निरंतर कम्म करा करदे न। एह् सिर्फ और सिर्फ आदित्य वर्मा जी दा कम्म निं ऐ एह्, जां हिंदू जागरण मंच दे जेह्ड़े सदस्य न, उं'दा कम्म निं ऐ, रोहित सेठी जी दा कम्म निं ऐ एह्। एह् हर इक उस इंसान दा कम्म ऐ जिसने उस गौ माता दा दुद्ध पान जेह्ड़ा ऐ, ओह् कीते दा ऐ। क्योंकि बेहतरीन तरीके दे कन्नै गीता दा ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे समक्ष जेह्ड़ा ऐ प्रस्तुत कीता, बेहतरीन तरीके दे कन्नै ओह्दा, मैं आखना कि सार साढ़े तक्कर दा पजाया ऐ आदित्य जी ने कि एह् साढ़ा इक सच्चा कर्म ऐ, सच्चा धर्म ऐ कि ओह् मां जेह्ड़ी कि सारें गी पालदी ऐ, लेकिन अज्ज ओह्दी इन्नी दयनीय हालत होआ करदी ऐ। आदित्य जी, अस बड़े सारे वीडियो दिक्खने आं जिसलै तुस गड्डियां रोकदे ओ और गड्डियें दे बिच अस उ'नें गवें दी हालात जिसलै दिक्खियै, मैं आखना कि मन जेह्ड़ा बड़ा द्रवित होंदा, मन जेह्ड़ा ऐ बड़ा इन्ना ज्यादा टुट्टी जंदा ऐ कि कैसे लोक न, केह् सोच ऐ कि क्या इ'नें लोकें कदें इस गौ माता दा दुद्ध नहीं पीते दा? और कैसी हालत होंदी, जरूर तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, ताकि दर्शकें गी ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें बी पता लग्गै कि जिसलै गड्डी गुहाड़ी जंदी ऐ ते ओह्दे बिच गवां किस तरीके दे कन्नै होंदियां न, ओह् दृश्य कैसे होंदे न, किन्ने भयावह दृश्य होंदे न, ओह् जरूर तुस सांझे करो। जिस बेल्लै अस अजकल गड्डी पकड़ने ना, जी। उसलै केह् होंदा कि जिसलै असें गड्डी पकड़नी, पुलिस दा सैह्योग साढ़े कन्नै बड़ा इक अच्छा इक तालमेल होंदा। जी। अस अजकल केह् करने आं, पुलिस गी इन्फार्म करने कि फलानी जगह सर गड्डी आवा दी, और सल्यूट करना मैं उधमपुर पुलिस गी, क्या बात। इत्थै दे एसएसपी साहब गी, और इत्थै दे साढ़े जेह्ड़े एसएचओ साहब रघुवीर सिंह चौधरी होर, मैं सल्यूट करना। मैं आखना भगवान उंदी इन्नी लंबी उम्र करै, जेह्ड़ा मतलब तन मन धन कन्नै साढ़ा साथ दिंदे न। क्या बात। जिसलै बी कुतै गड्डियां पड़कोंदियां ना, ते इक दिन दी मैं तुसें घटना सनाना, समूर चौक दे पिच्छे गड्डियां पकड़ियां। जी। साढ़े कुछ साथी हे, उंदे द्वारा उ'नें एसएचओ साहब गी फोन कीता। मैं आखा ना कि एसएचओ साहब, भैया, अज्ज तक मैं ऐसे ऑफिसर नेईं दिक्खे, बाइक उप्पर बेहियै आए, जामिंग ही, क्या इन्ना बात। जाम लग्गे दा हा, बाइक उप्पर बेहियै आए, पूरी गड्डियें उ'नें अपने मतलब पुलिस स्टेशन दे अंदर लेता और अपनी जेब दा पैसे खर्चियै जेह्ड़ी मेडिसिन, जेह्ड़ी दवाइयां उ'नें डाक्टर गी बुलाया, साढ़े पुज्जने दे पैह्ले उ'नें एह् ट्रीटमेंट शुरू करी ओड़े दा हा। क्या बात। और अपनी जेब दा, और जिन्ने बी साढ़े कार्यकर्ता उत्थै आए दे हे, सारें मतलब कि इन्ना अच्छा रिस्पांस दित्ता उ'नें, इन्ना अच्छा प्रेम कन्नै कोल्ड ड्रिंक बगैरा पलाई असें। मतलब ऐसे अफसरें गी में सलूट करना। अगर हर जगह इ'यै इ'यै अफसर तैनात कीते जान ना, में समझना कि गौ जेह्ड़ी तस्करी होआ दी ना, चाहे गौ तस्करी होऐ, चाहे नशा तस्करी होऐ, एह् शैह्र दे अंदर नेईं होऐ। तुसें बी दिक्खेआ होना कि काफी हद तक इत्थै रोक लग्गी दी ऐ, जेल्लै दे साढ़े इत्थै एसएचओ साहब आए दे न। क्या बात। पुलिस दा जेह्ड़ा असें काफी सैह्योग मिलदा ऐ और पुलिस दी में जिन्नी सराहना करना उन्नी घट्ट ऐ। अद्धी राती 12 बजे उ'नेंगी फोन करो, "सर, इ'यां गड्डी जा दी", उस्सै बेल्लै नाका लाइयै और उस्सै बेल्लै गड्डी पकड़ोंदी ऐ सर। क्या बात है, अद्भुत। बहुत सैह्योग असेंगी पुलिस दा जेह्ड़ा मिलदा ऐ। क्या बेहतरीन तरीके दे कन्नै आदित्य जी ने सनाया कि उधमपुर पुलिस दा पूर्णतया सैह्योग मिला करदा ऐ और खास तौर दे उप्पर एसएचओ उधमपुर रघुवीर चौधरी साहब, सल्यूट करदा ऐ सर तुसें गी। अगर तुस साढ़ा एह् टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे ओ ते ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ और बारंबार सल्यूट करदा ऐ तुंदे जज्बे गी, तुंदी सोच गी और खास तौर दे उप्पर एह् जेह्ड़ी इक तस्करी होआ करदी ऐ, चाहे ओह् गौ तस्करी ऐ, चाहे ओह् नशा तस्करी ऐ, एह्दे कन्नै समाज दे बिच इक बड़ा बुरा असर पवा करदा ऐ। खासकर गौ तस्करी जेह्ड़ी ऐ, उसी रोकना जेह्ड़ा ऐ, ओह् असंभव हा, लेकिन तुसें जेह्ड़ा ऐ, ऐसे समाज सेवकें दे कन्नै मिलियै जेह्ड़ा प्रयास कीते दा ऐ, ओह्दी बदौलत गै संभव होए दा ऐ। उधमपुर थमां दा इक बड़ी बड्डी मुहिम जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे डुग्गर प्रदेश दे बिच निकली दी ऐ कि उधमपुर दे बिच गौ तस्करी जेह्ड़ी ऐ, इसलै बड़ी घट्ट और अस समझी सकने आं कि बंद गै होने दी कगार दे उप्पर पुज्जी चुकी दी ऐ। एह्दे लेई तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ते आदित्य जी, गौ तस्करी दे कन्नै गै तुसें गल्ल कीती नशा तस्करी दी, क्योंकि नशा, पैह्ले नशे होंदे हे ना, साढ़े बजुर्ग लोक नशे करदे होंदे हे ते ओह् कोई झारी पींदे हे। साढ़े डोगरी च आखदे कि झारिया तमाकू पाया, झारी पींदे हे। ते इक समाज दे बिच चार बजुर्ग, 10 बजुर्ग बेहियै झारी पींदे हे ते ओह् इक ऐसे नशे हे कि जिंदा इन्ना ज्यादा नुकसान नहीं है। नुकसान ते नशे दा है हा गै, लेकिन इन्ना नुकसान नहीं है हा। लेकिन अज्ज किश ऐसे नशे जेह्ड़े न, ओह् समाज दे बिच आई चुके दे न, जिंदी बदौलत समाज दा बड़ा बड्डा नुकसान होआ करदा ऐ। रोज नित ध्याड़े अस नमां सनेहा कोई सुनदे रौह्ने आं कि फलाना नौजवान जेह्का ऐ, ओह् फलानी जगह दे उप्पर पेदा लब्भेआ, कोई नशे दी ओवरडोज होई दी ही, जेह्दे करी ओह्दा जीवन लीला जेह्ड़ी ऐ, ओह् खत्म होई। फलाना नौजवान जेह्का ऐ, ओह् फलानी जगह दे उप्पर बड़ी बुरी कंडीशन दे बिच मिलेआ और जिसलै असें दिक्खेआ ते ओह्दे शरीर दे उप्पर बड़े बुरे निशान हे। ऐसियां ऐसियां घटनां जिसलै सुनने आं ते मन जेह्ड़ा ऐ ना, उसलै कंबी जंदा ऐ कि अज्ज दे दौर दे बिच असें भारत निर्माण दे बिच अपना जेह्ड़ा सैह्योग करना चाहिदा, क्योंकि भारत साढ़ा विश्व गुरु ऐ, लेकिन साढ़ा नौजवान कोह्के पासै गी जा करदा ऐ? क्या साढ़ा नौजवान देश दे प्रति अपने कर्तव्य गी समझा करदा ऐ? केह् आखना चाहगे नशे दे उप्पर तुस? जिन्ने बी नौजवान साथी साढ़े सुना दे इस प्रोग्राम गी, में उं'दे अग्गें हत्थ जोड़ियै इ'यै अपील करना कि नशे आह्ली साइड दा अपना ध्यान जेह्ड़ा ऐ, हटाई देओ। नशा इक इन्नी बुरी चीज ऐ, अजकल जेह्ड़े नशे चला दे ना, एह्दे कन्नै इक बारी जिसलै लत्त लग्गी जंदा ना नशे दी, ओह्दे बाद एह् मतलब कि छड्डना बड़ा असंभव नेही गल्ल होई जंदी ऐ। कि नशा इक इन्नी बुरी चीज ऐ। में आखना, नशा करने कोलों अपनी जिम जाओ तुस, क्रिकेट आह्ली साइड अपना ध्यान देओ, खेलने आह्ली साइड ध्यान देओ अपना। जिन्ना बी थुआढ़ा बनदा ऐ, नशा करियै, नशा बहुत बुरी चीज ऐ। नशा समझो कि मौत जि'यां स्हेड़नी निं अपनी, नशा करने दा एह् कारण। दिक्खो आदित्य जी, तुस गल्ल गी बड़े तरीके दे कन्नै करा करदे ओ और समझा करदे ओ। एह् नशा सिर्फ और सिर्फ इक इंसान गी खत्म नहीं करदा ऐ कि जेह्ड़ा नौजवान करा करदा ऐ ते ओह्दा शरीर खत्म होई गेआ, लेकिन ओह् अपने कन्नै कन्नै गै परिवार गी बी खत्म करी दिंदा ऐ। जेह्ड़े परिवार दे ओह्दे मां प्यो ने किन्ने सुखने दिक्खियै अपने बच्चे गी पाले दा होंदा ऐ, दिन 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 बड्डा होंदे उसी बच्चे गी दिक्खे दा होंदा ऐ, लेकिन इक्कै दिन सनेहा मिलदा ऐ कि नशे ने उं'दे बच्चे गी खाई ओड़ेआ। और सिर्फ इक परिवार दा नुकसान नहीं होंदा ऐ, समाज दे बिच्चा दा इक नौजवान चली जंदा ऐ, देश दा इक निर्माता चली जंदा ऐ, क्योंकि देश दी भागडोर गै नौजवानें दे हत्थें दे बिच ऐ। केह् आखना चाहगे? दिक्खो, जिसलै पुत्तर दा जन्म होंदा ना, एह् शरीर जेह्ड़ा ऐ ना, एह् साढ़ा निं ऐ। एह् शरीर साढ़े माता दा ऐ, पिता दा ऐ, जिंदे संस्कार साढ़े बिच पेदे होंदे। 9 म्हीने माता अपने गर्भ बिच असेंगी धारण करदी, सौ सुख और दुख अपना सैह्न करदी। लेकिन एह् सारी कमी इत्थै ऐ, अस बच्चें गी जेह्ड़ा शिक्षा दिन्ने, संस्कार नहीं दिंदे। क्या बात, क्या जेह्ड़े संस्कार अगर अस उ'नें बच्चें गी देचै, जी, ते ओह् इस नशे आह्ली साइड बी निं जान। में कुतै ना कुतै समझना कि कुतै ना कुतै माता पिता जेह्ड़े, उं'दी बी थोह्ड़ी जेही गलती उं'दी बी होंदी। की होंदी? कोई निं चांह्दा कि मेरा पुत्तर कोई नशेड़ी बनै। जी। लेकिन अपने पुत्तर दी देख रेख करनी, कुत्थै जा दा, कुत्थै जा दा, कुं'दे कन्नै बौहा दा, सज्जन केह्ड़े न ओह्दे, मित्तर केह्ड़े न, उं'दे कोल बी थोह्ड़ा उ'नेंगी रोकने दी जरूरत ऐ। क्या बात। माता पिता गी में एह् संदेश देना चांह्दा कि एह् जेह्ड़ा सिस्टम चलदा ऐ ना, एह् बंदे दी उम्र होंदी बिगड़ने दी, समझो तुस 15 टू 20 साल, 20 टू 25 साल दे बिच बिच। जी। एह् उम्र बिगड़ने दी ऐ। तुस हून आखगे कि असें जेह्ड़े 20 साल कोलों जां 25 साल कोलों उप्पर उ'नेंगी सुधारना, उ'नेंगी नेईं सुधारी सकने अस। की के जि'यां आखदे नी कि इ'यां पक्के घड़े पर चित्रकारी नेईं होई सकदी। जी। एह् चित्रकारी संस्कार उस्सै बेल्लै इंसान देई सकदा। शिक्षा अस देआ ने, अस अपने बच्चें गी शिक्षा आस्तै चंडीगढ़ भेजा ने, हिमाचल भेजा ने, कुतै भेजा ने, लेकिन उं'दे पर साढ़ा कंट्रोल कोई निं ऐ। की निं ऐ कंट्रोल? की के असें बच्चे अपने बाह्र भेजे दे। क्या बात। अगर संस्कार देइयै उ'नें बच्चें गी बाह्र भेजे दा होऐ, क्या मजाल ऐ ओह् बिगड़ी जान? पैह्लें गै एह् संस्कार अगर उ'नें ब्रह्म विद्या दा ज्ञान दित्ते दा, उ'नें शास्त्रें दा ज्ञान दित्ते दा, पूजा पाठ सखाई दी होऐ, में आखना एह् नशा जेह्ड़ा उं'दे कोल बी निं। दिक्खो आदित्य जी, इक बड़ी बड्डी गल्ल तुसें आखी कि कुसै जगह दे उप्पर माता पिता दा बी जेह्ड़ा ऐ कि बच्चें दी निगरानी नेईं करना। अज्ज अस दिक्खने आं कि माता पिता कोल बी समां निं ऐ कि ओह् पूरे तरीके दे कन्नै बच्चें गी अपना समां देन, बच्चें दे कन्नै समां गुजारन। ओह् बी दौर होंदा होंदा हा जिसलै रिश्ते बड़े मजबूत होंदे होंदे हे। अज्ज बच्चें गी पता गै निं ऐ कि मेरा चाचा कौन ऐ, मेरा ताया कौन ऐ, मेरी ताई कौन ऐ, मेरी मासी, मेरी बुआ। एह् रिश्ते दा आस्ता आस्ता अभाव होआ करदा ऐ। जिसलै रिश्तें दा अभाव होआ करदा ऐ ते अज्ज बच्चे अपने माता पिता कोला बी दूर होआ करदे न। बच्चे मां प्यो दा समां लैना गै निं चांह्दे हैन। अज्ज मोबाइल दा युग, अज्ज हर बच्चे कोल एंड्रॉयड आई दा, अज्ज हर बच्चे कोल लैपटाप आई दा, और बच्चे ओह् संस्कृति गी भुल्ली गे। ओह् पराने साढ़े जेह्ड़े इक कार्यक्रम होंदे हे कि हां भाई, कि ग्रां म्हल्ले दे बिच लोक किट्ठे होइयै कोई कार्यक्रम करदे हे जित्थै सारे बच्चें गी इक बेहतरीन संस्कार मिलदे हे। लेकिन अज्ज मोबाइल दा युग आई गेआ, अज्ज मोबाइल एंड्रॉयड दा युग आई गेआ। बच्चे केह् दिखदे न, केह् नेईं दिखदे, पैह्ले सारे घरै दे किट्ठे बेहियै दिखदे हे, लेकिन अज्ज अपने अपने कमरे दे बिच बच्चे दिक्खा करदे न। केह् आखना चाह्गे तुस? दिक्खो जी, एह्दे केह् होंदा कि त्रै प्रकार दी श्रद्धा होंदी। जी। गीता च लिखे दा ऐ, "त्रिविधा भक्ति श्रद्धा, देहिनां सा स्वाद्यया, तामसी राजसी चैव सात्त्विकी।" त्रै प्रकार दी श्रद्धा होंदी, त्रै प्रकार दा भोजन होंदा। जी। तामसी, राजसी और सात्विक। एह् त्रै प्रकार दे गै इंसान होंदे। जी। कोई सात्विक होंदा, कोई तामसी होंदा, कोई राजसी होंदा। आई जाइयै गल्ल उत्थै गै आई जंदी कि बच्चें गी अगर संस्कार दित्ते दे होन, अगर इक बेटा जां बेटी अपने अलग कमरे च बैठे दा, मोबाइल दिक्खा दा उत्थै, क्या माता पिता दा धर्म निं बनदा कि उत्थै जाइयै आखो, "भाई, तुस आओ, रुट्टी खाओ कट्ठे बेहियै"? अजकल दा सिस्टम जेह्ड़ा, ओह् बहुत बिगड़ी चुके दा ऐ। जी। की के कलयुग ऐ, अजें एह्दा प्रथम चरण ऐ, कलयुग दा प्रथम चरण ऐ। अग्गें अग्गें जिसलै एह्दी बी बाल अवस्था आई कलयुग दी, जिसलै यौवन अवस्था आनी ते होर उभंग होने, जिसलै फिर वृद्ध अवस्था आई जाग एह्दी कलयुग दी, ते ओह् ते होने गै होने। क्या? ते बच्चें गी बी समझाने दी जरूरत ऐ, और बच्चें गी उ'नें मां बब्ब गी समझने दी जरूरत ऐ जि'नें असेंगी पालेआ, पोसेआ, बड्डा कीता, अज्ज असेंगी इस मुकाम उप्पर पजाया, ते अस उं'दी गल्ल जेह्ड़ी ओह् मनचै। दिक्खो, सारें कोला बड्डा जिसलै अस आखचै कि तुं'दे दित्ते दे सनेह दे बिच्चा दा एह् लब्भा करदा, क्योंकि साढ़े कार्यक्रम दा मकसद ऐ इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् समाज तक्कर आ जा। ते तुसें सनाया ऐ कि संस्कार जेह्ड़े न ओह् निरंतर अपने बच्चें गी बेहतरीन दिंदे रौह्ना चाहिदा, जिं'दे कन्नै खास तौर दे उप्पर बच्चे जेह्ड़े न उं'दे संस्कारें दे कन्नै जुड़ियै बुरी चीजें कोला दा दूर रौह्न। लेकिन अज्ज इक ऐसा दौर आई दा आदित्य जी, मोबाइल दे बगैर जीना गै मुश्कल होई चुके दा ऐ। अस अपनी गल्ल करचै तां मोबाइल इक माध्यम बनी चुके दा ऐ। मोबाइल अज्ज अगर साढ़े जेब च नेईं होऐ, मोबाइल रेही जा, घर रेही जा, तुस दकान दे उप्पर पुज्जी जाओ, लेकिन तुसें गी परतियै घर जाना पौंदा ऐ। उस्सै बेल्लै बंदा घड़ी निं कड्ढी सकदा मोबाइल दे बगैर। लेकिन अगर अस याद करचै, कोई 20 साल पिच्छे चली जाचै, ते अस ते बड़ी सूक्ष्म, बड़ी सरलता दे कन्नै जिंदगी जिया करदे हे कि आदी होना उस चीज दा किन्ना जरूरी ऐ, किन्ना नुकसानदायक ऐ। की? क्योंकि फोन ते उसलै बी अस करदे हे, फोन ते उसलै बी ऐ हे, साढ़े घरें दे बिच लैंडलाइन होंदे हे, लेकिन अज्ज मोबाइल दे बगैर इक घड़ी निं कड्ढी जा करदी, खास तौर दे उप्पर युवा पीढ़ी निं कड्ढा करदी ऐ। लेकिन आखेआ जा ते मोबाइल दा उपयोग बी बड़ा ऐ, एह्दा सदुपयोग करचै ते एह्दे कन्नै बड़ा बड्डा इक अस कीर्तिमान स्थापित करी सकने आं। इक बेहतरीन सोच जेह्ड़ी ऐ, ओह् समाज दे प्रति अपने अंदर आह्नी सकने आं, लेकिन दुरुपयोग करचै ते अपना जीवन बी तबाह करी सकने आं। केह् आखना चांह्दे तुस मोबाइल दे उप्पर? जरूर अपना सनेहा नमीं पीढ़ी गी देओ। मोबाइल तुस अजकल दिक्खा ने, जिन्नियां बी क्लासिस लग्गा दियां, जी। कोरोना टाइम तुसें दिक्खेआ होना, पूरियां ऑनलाइन क्लासिस जेह्ड़ियां लग्गे करदियां हां। मोबाइल इक अच्छी चीज ऐ, लेकिन एह्दा सदुपयोग करो। जी। ते एह्दी नेही भैड़ी चीज बी कोई निं ऐ। अगर एह्दा तुस उपयोग गलत करगे ते मोबाइल तुसेंगी पता, एह्दे दिक्खना, अगर सात्विक चीजां दिक्खो, पढ़ाई दे कारण यूज करो उसी, जिन्ना घट्ट यूज होई सकदा उन्ना करो उसी मोबाइल गी। क्या बात, बेहतरीन। और मैं सारी दिक्खने आह्ली जिन्नी बी युवा पीढ़ी, मेरे भ्राऽ भैनां दिक्खा करदे न, उ'नेंगी इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् वर्मा जी ने दित्ता ऐ कि मोबाइल इक जरूरी ऐ साढ़े जीवन गी चलाने गितै, इक दूए दे कन्नै इक बेहतरीन संपर्क जेह्ड़ा साधने लेई, लेकिन एह्दा सदुपयोग करगे ते अस इक बेहतरीन जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् अपना बनाई सकने आं, और एह्दा दुरुपयोग करगे ते अपने जीवन गी अस तबाह बी करने दे बिच आपूं गै अधिकारी होगे, और साढ़ा जीवन जेह्ड़ा ऐ, साढ़े उप्पर गै निर्भर करदा ऐ, साढ़े उप्पर गै दारोमदार ऐ कि असें किस तरीके दे कन्नै अपना जीवन जेह्ड़ा ऐ जीना ऐ। खासकर अपने बजुर्गें दे संस्कार जेह्ड़े न, निरंतर उं'दा सदुपयोग अपने जीवन दे बिच असेंगी करना चाहिदा ऐ। ऐसा इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् आदित्य वर्मा जी ने दित्ता ऐ। आदित्य जी, हून आई जंदी ऐ तुं'दे संघर्ष दे बिच, तुं'दी समाज सेवा दे बिच कोरोना काल दा इक बड़ा बड्डा लोकें दे लेई सैह्योग जुड़े दा ऐ। कोरोना काल दे बिच तुसें इक बड़ा बड्डा सैह्योग जेह्ड़ा ऐ, ओह् समाज गी दित्ते दा ऐ। और कोरोना दा ओह् दौर कि जिसलै पूरा विश्व उस त्रासदी दी चपेट दे बिच हा और लोक अपने बच्चें गी घरें लेइयै आवा करदे हे, अपने दरवाजे बंद करी दिंदे हे, बच्चें गी बाहर नेहा जान दिंदे। लेकिन युवा समाज सेवक आदित्य वर्मा होर उस घड़ी दे बिच बी नेईं डरे और निरंतर लोकें दे लेई निकलदे रेह्। किस तरीके दे कन्नै कम्म करदे हे तुस उसलै? कोरोना दी गल्ल लाई तुसें, कोरोना काल च केह् होंदा हा कि साढ़े इक कार्ड बने दे हे। जी। ओह्दे च केह् कीता, में सोच विचार कीता कि मेरे कल्ले दा कम्म निं ऐ। जी। में चार पंज अपने जेह्ड़े साथी हे, उं'दे बी कार्ड बनाई ले। ओह्दे बाद असें केह् कीता, इक लंगर आह्लें कन्नै संपर्क कीता, जे यथाशक्ति ही असें उ'नें दित्ता। ओह्दे बाद केह् करना, में सवेरे उट्ठना 9 बजे। जी। लंगर दे बिच अपनी सेवा देनी, उत्थै पैकिंग करनी, जेह्ड़ा भोजन उ'नें बनाए दा होंदा हा। जी। उत्थै पैकिंग करनी, अपनी गड्डी लेइयै जाना। और जिन्ने बी गरीब आदमी जेह्ड़े ऐ हे, झुग्गियें आह्ले, चाहे ओह् कोई बी लोक ऐ हे, झुग्गियें आह्ले हे, चाहे मजदूर हे, चाहे ओह् बिलासपुर दे हे, चाहे पंजाब दी कुछ पार्टियां आई दियां इत्थै जेह्ड़े शाल बेचने आह्ले, असें पूरे उं'दे पैह्ले इक दिन जायजा लैता, उत्थै किन्ने फैमलियां न। असें कम से कम कोई पैह्ले दिन कोई 100 बंदे दी रुट्टी असें दित्ती, दूए दिन 200 बंदे दी, त्रिये दिन 300 बंदे दी होई। ओह्दे च केह् होंदा हा कि उस बेल्लै केह् दौर चला दा हा कि एह् इन्ना डर, इक खौफ, इक कोरोना दा पैदा होई दा हा कि अस अपने घर बी नेईं हे जाई सकदे उस बेल्लै। बिल्कुल सच्चाई। घरै आह्ले असेंगी केह् करदे हे कि घरै आह्ले असेंगी बड़ी रोक टोक कीती, मदर होरें और मेरी वाइफ ने मिगी आखेआ कि अगर बच्चें गी अगर किश होई जाग, तुस केह् करगे? ओह्दे बाद में सोचेआ कि नेईं, नेईं, बड़ियां इत्थै मौतां होआ दियां, होई सकदा कि भगवान करै निं कोई ऐसा होई जा। 2 दिन में अंदर सुत्ता, ओह्दे बाद कंटिन्यू इक म्हीना जेह्ड़ी अपनी गड्डी लेइयै पूरे जिन्ने बी हे परिवार, उ'नेंगी पूरा राशन, मेरे कन्नै संदीप रैना होर हे, जी। गौतम होर हे, संजू होर हे, होर बी काफी सारे जेह्ड़े मेरे दोस्त हे, उ'नें में अपने कन्नै लैता। ओह्दे बाद असें सवेरे 9 बजे जाइयै पैह्लें लंगर दी सेवा करनी, लंगर दी सेवा करने दे बाद रुट्टी पैक करियै अपनी गड्डी च पाइयै उ'नें गरीब परिवारें तक ओह् रुट्टी पजाने दा कम्म करदे हे अस। ओह्दे च केह् होआ कि जिसलै अस अग्गें अग्गें बढ़दे गे, बढ़दे गे अग्गें अग्गें, उत्थै असेंगी इक फैमिलियां लब्भियां, कोई चार फैमिलियां हियां जिंदे छोटे छोटे बच्चे हे। जी। और उंदियां जेह्ड़ियां मदर, ओह् साढ़े कोल आइयां, ओह् रोना शुरू होइयां बेचारियां। उ'नें दिक्खेआ रुट्टी शुट्टी दिंदे, में उ'नेंगी आखेआ, "सनाओ, केह् गल्ल ऐ भाई?" उ'नें आखेआ, "भैया, इ'यां इ'यां गल्ल ऐ, तो हमारे छोटे बच्चे हैं, इनका दूध कोई हो सकता है तो वो ला दो।" तुस यकीन निं मनगे, उस बेल्लै मेरे इक साथी हे, उस बेल्लै जेह्ड़ा में कम से कम, इत्थै सनाना तुसेंगी, कम से कम उसलै में 20,000 रपेआ खर्ची चुके दा हा। मेरी स्थिति आपूं जेह्ड़ी ओह् होई दी ही कि एह् बैंक बंद हे, सब किश हे, कोई पैसा देइयै राजी नेईं हा। मेरे कोल मेरे अपने गै इक सज्जन हे, मेरे कोल इक अंगूठी ही मेरी गै। क्या बात। में ओह् सेल कीती, ऑन रिकॉर्ड गल्ल करा ना। क्या बात। ओह् शायद अज्ज मिगी सुना दे होन। में अपनी इक अंगूठी बेची। ओह्दे बाद अंजीब भैया न साढ़े इत्थै गै नेशनल मैडिकल हाल आह्ले, जी। उं'दे कोलों दुद्ध लैता में। जी। में उ'नेंगी आखेआ, "कोई चिंता निं करनी, हफ्ते दा कम से कम तिन्न डब्बे दुद्ध उ'नेंगी जेह्ड़ा ओह् दित्ता।" जी। ते इक बड़ी इक खुशी मसूस होई, नेईं, वाकया में कोई अच्छा कम्म कीता। ते अपने घर जिसलै में जाना, में 18 दिन अपने घरै दे बाह्र सुत्ता। क्या बात। 18 दिन बैड लाए दा हा मेरा, पक्खा लग्गे दा हा उत्थै बी। 18 दिन में अपने परिवार कोलों दूर रेहा। इक तपस्या समझी लैओ जां जो मर्जी समझो। में आखेआ, कल गी मिगी किश होई जाग ते मेरे परिवार गी निं होना चाहिदा। कि मिगी इक विश्वास हा, आदित्य जी, हौसला हा कि मिगी कुछ निं होई सकदा। दिक्खो, में आखना कि हर गल्ल दे बिच इक बड़ा मजबूत तुं'दा संघर्ष ऐ। तुसें सनाया कि उस दौर दे बिच इंसान अपना घर चलाना बड़ा मुश्कल समझा करदे हे, कि अपने घरै दी जेह्ड़ी स्थिति ही, ओह् सारें दी बड़ी कमजोर होई चुकी दी ही। लेकिन तुसें कुसै दी परेशानी दिक्खियै अपना गैह्ना तक्करा दा बेचेआ, अपनी अंगूठी बेचियै लोक हित दे बिच लाई दित्ती कि इसलै लोकें गी मेरी जरूरत ऐ। लेकिन ओह् दौर जिसलै तुस बाह्र निकलदे हे, क्योंकि में ते समझी सकना बड़े घट्ट लोक, बड़े बिरले लोक बाह्र निकलदे हे समाज हित दे बिच कम्म करने गितै, लेकिन जिनें जिनें कम्म कीता, उ'नें उ'नें बड़ी मजबूती दे कन्नै कीता, उ'नें उ'नें उस जज्बे दे कन्नै कीता कि अज्ज साढ़ा भारत वर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् बड़े देशें कोला दा बड़ी घट्ट त्रासदी दा शिकार होआ। अज्ज अस दिक्खने आं कि बाह्रले मुल्खें दी गल्ल करचै ते बड़े सारे मुल्ख ऐसे न जिनें मुल्खें दे बिच बड़ी तबाही होई, लेकिन भारत वर्ष तुं'दे जे ऐसे समाज सेवक हे जिंदी बदौलत बिल्कुल ठीक ठाक रेहा। तबाही ते होई, बड़ियां परेशानियां झल्लियां, लेकिन उन्नी तबाही नहीं होई जिन्नी बाह्रले मुल्खें दे बिच दिक्खने गितै मिली। हस्पतालें दे बिच बी तुं'दा जाना आना रेहा, असें दिक्खेआ कि हस्पतालें दे बिच बी तुस जंदे रेह्। उसलै कैसा माहौल दिक्खने गितै मिलदा हा तुसेंगी हस्पताल दे बिच? लोक किस तरीके दे कन्नै तुं'दे आह्ले पासै इक आस दी नजर रखदे हे? रामनगर दी इक घटना ऐ। जी। इत्थै इक डैथ होई हॉस्पिटल आइयै। जी। उं'दे परिवार दे सदस्य, उ'नेंगी ते एम्बुलेंस उप्पर शिफ्ट करी ओड़ेआ। जी। ओह् मेरे कोल आए, इ'यां इ'यां कोई गड्डी चाहिदी ऐ असेंगी। उस बेल्लै अपने मनै दे अंदर बी इक खौफ हा, इक डर हा कि पता निं असेंगी केह् होई जाना उस बेल्लै। जी। उस बेल्लै मेरे कोल आए ओह् कि इ'यां इ'यां असें चार बंदे न, असेंगी तुसें रामनगर तक छड्डना। जी। उस बेल्लै इन्ना, मतलब कि इन्ना होई दा हा मिगी कि भाई नेईं, में जेह्ड़ा बी होग ना, एह् शरीर जेह्ड़ा मिगी थ्होए दा ना, एह् भगवान ने दित्ते दा, एह् किसे बी सात्विक कम्मै उप्पर लग्गी जा ते ओह् मेरे लेई अच्छा ऐ। कोई बी अगर में सवेरे जन्ना ना, ईश्वर अग्गें, परमात्मा अग्गें इ'यै प्रार्थना करना कि हे भगवान, कि मेरे कोलों इक अच्छा कम्म होई जा, बस, ज्यादा निं में बोलदा। रातीं जेल्लै आना ना, नींदर पौंदी बड़ी सोह्नी, इ'यां मनै गी शांति, सकून मिलदा ऐ, कोई मेरे कोला अच्छा कम्म होई जा। क्या बात। उ'नें केह् कीता कि चार बंदे हे, में उ'नेंगी आखेआ, "इक कम्म करो, पैह्लें तुस," उ'नेंगी किट्टां पोआइयां में चारों गी। में आखेआ, "मास्क मुस्क पाइयै पिच्छें बेही जाओ चारों।" आपूं में अग्गें बेही गेआ। उ'नेंगी रामनगर तक छड्डेआ। ते तुस यकीन निं मनगे, में कोई रस्ते त्रै बारी न्हाता हूं। आइयै ओह्दे बाद में पूरे अपने कपड़े जेह्ड़े हे, में आखेआ होई सकदा एह्दे कोई लग्गी दा होऐ कीटाणु शिटाणु। कोई वायरस जेह्ड़ा ऐ। में पूरे अपने कपड़े बी जेह्ड़े ओह् खोह्ल्लियै ओह् बी छंडी ओड़े बाह्र। ते दूए नमें कपड़े पाए ते अपने उत्थै जित्थै मेरा स्थान हा उत्थै सेई गेआ। काफी जिन्नी अपने कोलों होई सकदा, जिन्नी परमात्मा ने कराई, में निं करना, करने आह्ला भगवान होंदा। दिक्खो, अगर अस आखने ना असें कुसै आस्तै कीता, नेईं कीता असें, एह् केह् होंदा कि जेह्दे कोलों भगवान ने अच्छा कम्म कराना ना, उन्नै अच्छा गै करना, और जेह्दे कोलों बुरा कराना ना, ओह्दे कोलों बुरा गै होना। आदित्य जी। ना कोई कुसै गी देई सकदा, ना कोई कुसै कोलों लेई सकदा। करना ते कराना जेह्ड़ा ना, एह् सब परमात्मा दे हत्थ होंदा। की के परमात्मा ने अगर इत्थै भेजे दा ना असें, अस जिसलै जन्म होएआ साढ़ा, अस खाल्ली आए हे, नंगे आए हे, ते जिसलै मरना ना असें, उस बेल्लै बी असें इ'यां जाना। एह् धन, कोठियां, कारां, जमीनां, गड्डियां जेह्ड़ियां न, एह् इत्थै गै रेही जानियां सब कुछ। अपने कोलों जेह्ड़ा कीता ना, आखदे ना, जेह्ड़ा देई गेआ सो लेई गेआ, जो जोड़ी गेआ सो छोड़ी गेआ। एह् जिन्ना बी साढ़े बैंक च धन पेदा ना, एह् इत्थै तक गै सीमित ऐ। एह् जाना अपने कन्नै उ'ऐ जेह्ड़ा कुसै कोला कोई अच्छा करी ओड़ेआ ना, एह् जाना, एह् अपने कन्नै लेना असें। बस, बाकी सब किश इत्थै छड्डियै जाना। क्या बात है, क्या बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ इक युवा, मैं आखना कि नौजवान दे राहें जेह्ड़ा ऐ ओह् इसलै पूरे डुग्गर प्रदेश तक पुज्जा करदा। क्या अज्ज हर नौजवान ऐसी सोच रखदा ऐ? असें अपने दिलै दे उप्पर हत्थ रक्खियै अपने मनै थमां दा पुच्छना चाहिदा ऐ कि साढ़े देश दे प्रति केह् कर्तव्य न, साढ़े समाज दे प्रति केह् कर्तव्य न। क्या अस उ'नें जेह्ड़े कर्तव्य न उं'दा निर्वाह जेह्ड़ा ऐ ओह् करा करने आं? साढ़ी सोच देश दे प्रति है ऐ जां सिर्फ साढ़े तक्करा गै, मेरी अपने तक्करा दा गै सीमित ऐ? इसी असें जरूर इस गल्ल गी जेह्ड़ा ऐ अपने मनै थमां दा पुच्छना चाहिदा। आदित्य जी, एह् कोरोना दी गल्ल होई। कोरोना दे बिच बी केईं खेतरें दे बिच तुं'दी समाज सेवा जेह्ड़ी ऐ उसने अपना इक भरपूर सैह्योग जेह्का दित्ते दा। हून गल्ल कीती जा ते धियें दे ब्याह्, बड़े सारे ऐसे लोक होंदे न जिसलै धी घर जंदी ना, बड़ी गुरबत, बड़ी गरीबी, मैं आखना कि इन्ने परेशान लोक होंदे न कि जिसलै धी घर जंदी ना, ओह् उस्सै दिनै थमां दा एह् सोचना शुरू करी दिंदे न कि यार, औने आह्ले समें दे बिच धी दा ब्याह् करना ऐ, किस तरीके दे कन्नै कीता जाग। इक इक दिन पाई पाई किट्ठी करियै बी धी दा ब्याह् कराना जेह्का ऐ, ओह् मुश्कल होई जंदा। लेकिन उं'दी इक सोच जेह्ड़ी ऐ, तुं'दे जे समाज सेवकें आह्ले पासै जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी होंदी ऐ। और तुस बी निरंतर मता सारा अपना सैह्योग जेह्ड़ा ऐ धियें दे ब्याह् दे बिच देआ करदे ओ। एह् सोच तुं'दे अंदर कि'यां आई कि धियें दे ब्याह् दे बिच बी साढ़ा सैह्योग होना चाहिदा ऐ? क्योंकि एह् इक बड़ी बड्डी सोच ऐ, क्योंकि इक परिवार दा सैह्योग, धी दा ब्याह् दे बिच सैह्योग कीते दा बड़ा बड्डा सैह्योग इक परिवार तक पुज्जी सकदा ऐ। किस तरीके दे कन्नै तुं'दे मनै दे बिच एह् गल्ल ऐ? एह् जिन्नी बी साढ़ी इक संस्था ऐ हिंदू जागरण मंच, एह् जिन्ने बी साढ़े अपने सदस्य न, एह् सारे जेह्ड़े ओह् सैह्योग करदे, तां करियै एह् कम्म सफल होंदा। में तुसेंगी सनाना, गीता बिच बी लिखे दा, "आर्तो जिज्ञासु ज्ञानीर्थार्थी च वर्तस्य।" जी। हे अर्जुन, पैह्ला भक्त मेरा ओह् ऐ जेह्ड़ा गरीबें दी सेवा करदा, दीन दुखियें दी सेवा करदा, और ओह्दे बाद ज्ञानी ते जेह्ड़े तपस्वी, ओह् ओह्दे बाद च आंदे। जी। जेह्ड़ा गरीब आदमी दी सेवा करदा ना, पैह्ला भक्त मेरा ओह् ऐ। अस दिक्खने कि साढ़े अगर भैनां दा ब्याह् होंदा, लक्खां रपेऽ, करोड़ां रपेऽ अस खर्च करने। जी। एह् जेह्ड़ा जिन्ना बी संसार ऐ ना, अगर दूई द्रिश्टी कन्नै दिक्खेआ जा, ज्ञान विवेक कन्नै दिक्खेआ जा, एह् सारा गै परिवार साढ़ा ऐ। अज्ज अस कुसै गी आखने कि साढ़े दादे कु'न हे, पड़दादे कु'न हे, साढ़े बच्चें गी एह् गल्ल पता ऐ? ऐ हे साढ़े पारिवारिक दे सदस्य गै हे न। बिल्कुल। इ'यां गै जिन्ना बी जेह्ड़ा एह् संसार ऐ ना, वासुदेवम कुटुंबम, सारा संसार गै एह् परमात्मा दा ऐ। उ'नेंगी असें अपनी भैनां समझियै, धियां समझियै, जिन्ना साढ़े कोलों होई सकै, अगर लक्खां करोड़ां रपेऽ अस भैनें दे ब्याह् गी लाई सकने, ते क्या हजारां रपेऽ उं'दे आस्तै खर्च नेईं करी सकने अस? क्या बात। करी सकने। क्या बात। क्यों नेईं करी सकने? एह् अपने आस्तै ते हर कोई करदा, लेकिन जेह्ड़ा कुसै आस्तै करदा ना, इसी आखदे निष्काम कर्म योग, समत्वा योग उच्यते। सारे कोला उच्चा योग ऐ निष्काम भाव कन्नै जेह्ड़ी कुसै दी सेवा करनी। हून साढ़ा आने दा, मीडिया च आने दा मतलब एह् होंदा कि दूएं दे अंदर बी एह् प्रेरणा आवै। एह् मतलब होंदा कि असें कोई शौक निं ऐ मीडिया च आना। केईं मीडिया दे साढ़े बंधु होंदे, उं'दे माध्यम कन्नै अस इ'नें लोकें तक पुज्जने, जेह्ड़े बेचारे गरीब होंदे, बेसहारा लोक होंदे। जी। उं'दे माध्यम कन्नै अस उं'दे तक पुज्जे दे। जी। और केईं सारे ऐसे ब्याह् जेह्ड़े गरीब कुड़ियें दे न, बिना मीडिया दे सामनै आइयै असें गुप्त बी कराए दे। एह् स्हाब ऐ कि बड़ी इक खुशी मसूस होंदी, बड़ा इक कि केह् होंदा कि में तुसेंगी सनाना कि ऐसे ऐसे लोक बी हैन। हून त्रै प्रकार दे लोक सनाए न, सात्विक बी हैन, तामसिक बी हैन, राजसिक बी हैन। जी। इक बारी तुसेंगी गल्ल सनाना, शायद ओह् मेरा एह् चैनल दिक्खा दे होन मिगी इत्थुआं। जी। असें इक राशन लैता गरीब कुड़ी दा। जी। उत्थै कुछ अमाउंट बनेआ, जिन्ना बी बनेआ, 10,000 कुछ बनेआ, 100, 200, 300। असें उ'नेंगी एह् गल्ल आखी कि एह् 10,000 ठीक ऐ। अहें, नेईं, 300 पैह्लें चाहिदा। क्या बात है। ते ऐसे ऐसे लोक बी हैन। असें इक बारी लैता उं'दे कोलों राशन, दूई बारी होर दुकान उप्पर चली गे अस। ऐसे ऐसे लोक बी हैन जि'नें 3-3 ज्हार रपेआ बी असेंगी छड्डेआ, उ'नें आखेआ, "साढ़ी तरफा लाई ओड़ो।" क्या बात, क्या बात है। ऐसे ऐसे बी संसार बिच हैन, हर प्रकार दी, हर किस्म दी दुनिया। अस इ'यै चाह्न्ने, उं'दे अग्गें हत्थ जोड़ियै इ'यै अपील करने कि जिन्ने बी अगर उद्योगपति हैन, एह् माया जेह्ड़ी ऐ इत्थै तक गै सीमित ऐ। जी। ना कन्नै कोई लेइयै आया हा ते ना असें जाना। जिन्ना अपने कोलों होई सकदा उन्ना करो। जेह्ड़ा करगे ना तुस, उ'ऐ साढ़े कन्नै जाने। ते बाकी जेह्ड़ा तुस बैंकें च जोड़ी जोड़ी रखगे, इत्थै तक गै सीमित ऐ। आदित्य जी, दिक्खो, तुं'दे आदित्य जी, तुं'दे इक, में आखां कि इक बेहतरीन सोच दे कन्नै जेह्ड़ी अस लाइफ जेह्ड़ी ऐ ओह् चली ऐ। मिगी लगदा ऐ कि लाइफ दी इक बड़ी भारी परेशानी जेह्ड़ी ऐ अज्ज आवा करदी ऐ, लेकिन सब तो बड्डी चीज ऐ कि अस जेह्ड़ा कार्यक्रम करा करने आं, उस कार्यक्रम दे बिच पूरे तरीके दे कन्नै अस तुं'दा संघर्ष खंगालचै, ओह्दे बिच असें सफल होना ऐ। आदित्य जी, हिंदू जागरण मंच दे तुस जिला प्रधान ओ, जेह्ड़ा कि हिंदू जागरण मंच अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच इक बेहतरीन कम्म करा करदा ऐ, गौ रक्षा दे लेई करा करदा ऐ। बाकी आखेआ जा ते तुं'दे सदस्य जेह्ड़े, जि'यां हून धियें दे ब्याह दे लेई कम्म करा करदे न, हर खेतर दे बिच अपनी बेहतरीन भूमिका जेह्ड़ी ऐ हिंदू जागरण मंच नभा करदा ऐ। तुसें इं'दे कन्नै किस तरीके दे कन्नै मलाप होआ और तुस हिंदू जागरण मंच दे कन्नै जुड़े? इक शुरू कोलों इक अस संग जंदे हे। जी। बचपन कोलों संग जंदे हे। इक देशभक्ति दा जज्बा बी साढ़े अंदर हा। जी। कि असें इ'यै शौक होंदा हा कि अस देश लेई, समाज लेई किश अच्छा करचै। जी। एह् बचपन दा शौक हा मेरा। जी। रोहित सेठी होर उस बेल्लै डिस्ट्रिक्ट दे प्रधान हे। इ'नेंगी उप्परा इक आदेश आया कि अपना सिटी दा प्रधान कोई बनाओ। जी। इ'नें मिगी उस बेल्लै सिटी दा प्रधान बनाया ते अपना जेह्ड़ा कार्य हा ओह् करदे रेह् अस, कार्य करदे रेह् जेह्ड़ा साढ़े कोल होंदा रेहा। ओह्दे बाद केह् होआ कि असें जिला दा प्रधान बनाई ओड़ेआ ते इक बड़ा अच्छा मसूस होआ कि कम्म करने दा मौका मिलेआ, इक समाज सेवा दा मौका मिलेआ। गरीब परिवार जेह्ड़े अपने हे, की के आखदे ना, जि'नें गरीबी दिक्खी दी होऐ ना, उ'नेंगी गरीबें दा बड़ा एहसास होंदा। बिल्कुल सच्च। में आपूं गरीबी दिक्खी दी बड़ी, मिगी पता ऐ जिस रस्ते च अगर कोई गेदा निं होऐ ते उसी केह् पता गरीबी केह् चीज ऐ। गरीबी में दिक्खी दी, मिगी एहसास होंदा गरीबें दा कि गरीबी केह् चीज ऐ। तुस यकीन निं मनगे, मेरे म्हल्ले च बी दो तिन्न झुग्गियां ऐसियां न, रोज में केह् करना, पैह्लें उं'दे घर जन्ना, रोज इक मेरा नियम बने दा, दूए त्रिये दिन में उं'दे घर जन्ना, अपनी वाइफ गी भेजना कि जाओ उं'दे घर दिक्खो, कोई राशन ऐ जां नेईं ऐ, किसे चीज दी इ'नेंगी जरूरत निं ना ऐ। क्या बात, क्या बात। में आपूं अज्ज दिल आखदे एह् गल्लां सनाने आह्लियां निं होंदियां, लेकिन अज्ज तुसें पुच्छेआ ते में सनाया तुसें। क्या बात। कि में होई सकदा अगर तिन्न टैम में रुट्टी खंदा होगा, मेरी कोशिश इ'यै होंदी कि में दो टैम खां, इक टैम जेह्ड़ी कुसै दे होर दे मूंह पेई जा। मेरी इ'यै इक कोशिश होंदी। क्या बात ऐ, अद्भुत। में आखना कि किन्ना मजबूत व्यक्तित्व ऐ और किन्नी मजबूत सोच ऐ, किन्नी बेहतरीन सोच ऐ कि में घर रुट्टी खा करना, क्या मेरा गुआंढी कोई ऐसा ते निं ऐ जेह्ड़ा कि अज्ज दे ध्याड़े दे बिच फाकै ऐ। सारें कोला पैह्ले ओह्दा ख्याल, ओह्दी सोच, क्या बेहतरीन सोच दे मालक न आदित्य जी। आदित्य जी, तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै मते सारे कमेंट जेह्ड़े न, ओह् तुं'दे चाह्ने आह्ले करा करदे न। अगर इजाजत होऐ ते थोह्ड़ा नेहा समां कड्ढियै अस ओह् कमेंट पढ़ी लैचै, क्योंकि एह् ओह् दर्शक न जिं'दी बदौलत एह् इक सनेहा कार्यक्रम जेह्का ऐ, पूरे डुग्गर प्रदेश दे बिच अज्ज बड़ी प्रसिद्धि हासल करा करदा ऐ और घर घर जेह्ड़ा ऐ, आई दी शख्सियत दा जेह्ड़ा ऐ, ओह् सनेहा पुज्जा करदा ऐ। संदीप रैणा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट, तुं'दा मता मता स्वागत ऐ आदित्य जी।" ते में संदीप रैणा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। संतोष कुमारी जी उधमपुर दियां इक, में आखी सकना कि बड़ियां बड्डियां समाज सेविकां न, जेह्ड़ियां देवका दे उप्पर हत्थी कम्म करदियां न, लिखा करदियां न, "बहुत सुंदर सर, नमस्कार, जय माता दी। आज के आए हुए मेरे बड़े भाई जी को मेरी तरफ से नमस्कार, जय माता दी। आपका बहुत बहुत स्वागत सत्कार।" में संतोष कुमारी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। साक्षी देवी जी, साढ़े ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत स्तंभ मैंबर न, लिखा करदियां न, "बहुत बहुत खूब, सुपर्ब, मजा आई गेआ तुं'दी गल्ल कत्थ सुनियै, तुं'दे जीवन दा संघर्ष सुनियै।" में साक्षी देवी जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। नरेश शर्मा साहब कटरा थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न, "मोस्ट welcome भाई जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी आपका बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार करता है।" तुं'दा स्वागत करा करदे न नरेश शर्मा होर। में नरेश शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ध्यान सिंह साहब लिखा करदे न, "जय माता दी, सारे ग्रुप वालों को बहुत बहुत मुबारक और खास तौर पर आदित्य जी आपका बहुत बहुत स्वागत है।" ते में ध्यान सिंह साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। मोहिंदर सिंह साहब, मोहिंदर सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट भाई जी, बड़ा मजा आवा करदा तुं'दी सारी जेह्ड़ी कीती दी कारकर्दगी ऐ, समाज हित दे बिच तुं'दा सैह्योग ऐ, उसी सुनियै बहुत ज्यादा गर्व मसूस करा करदे न।" लिखा करदे न, "ग्रेट भाई जी।" में मोहिंदर सिंह साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। नरेंद्र सोनू साहब, नरेंद्र सोनू साहब, में आखगा कि इक बड़े जबरदस्त आर्टिस्ट, इक हेयर एंड मेकअप दे बड़े बड्डे इक कलाकार न और साढ़े जम्मू दी प्रसिद्ध अकैडमी जेह्ड़ी ऐ, अप टू डेट अकैडमी दे मालिक न। साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "मोस्ट welcome sir, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ।" में नरेंद्र सोनू साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अमन शर्मा साहब लिखा करदे न, "ग्रेट, तुं'दा स्वागत करा करदे न।" में अमन शर्मा साहब दा मता मता स्वागत करना। अखिल थरमट साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय श्री राम आदित्य भैया जी, आपका बहुत बहुत स्वागत है।" में अखिल थरमट साहब दा मता मता स्वागत करना। देव सिंह साहब लिखा करदे न, "Very good working sir Aditya Verma sir, आगे बढ़ो, हम आपके साथ हैं।" इक में आखगा कि लीडर क्वालिटी दा बी इक, जि'यां इक लीडरें दे लेई कमेंट आंदा ऐ, ओह् तुं'दे लेई बी आया ऐ कि लीडर निं समझी सकदे, अस तुसें गी निडर समझी सकने आं कि तुस इक निडर तरीके दे कन्नै जेह्ड़ी समाज सेवा करा करदे ओ, तुं'दी उस निडरता दे उप्पर एह् कमेंट आया कि तुस अग्गें चलो, अस तुं'दे कन्नै चलगे, हर इक जगह दे उप्पर तुं'दा सैह्योग करने दे लेई। इक बेहतरीन कमेंट कीते दा ऐ देव सिंह साहब ने। में मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुनीता पुरी जी, इक में आखगा कि डुग्गर दी धी, रियासी दियां बसनीक न, बड़ियां बड्डियां समाज सेविकां न, धार्मिक आस्था दे कन्नै निरंतर लोकें गी धार्मिक प्रेरणा दिंदियां न और समाज हित दे बिच बी बड़े सारे कम्म जेह्ड़ियां न, एह् रियासी दे बिच करा करदियां, लिखा करदियां। नाइस जॉब सर, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। में सुनीता पुरी जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अनिल शर्मा साहब लिखा करदे न, जय श्री राम, और तुं'दा स्वागत करा करदे न। में अनिल शर्मा साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। उधमपुर दे इक बड़े बड्डे समाज सेवक और मेरे बड्डे भ्राऽ, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर स्तंभ और इक सनेहा कार्यक्रम दे बड़े बड्डे चहेते, घर घर अपने शेयर दे माध्यम दे कन्नै इस कार्यक्रम गी पजांदे न, विजय कुमार मनहास साहब। साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी उंदे सुपुत्र न। लिखा करदे न, संदीप जी, अज्ज दे मेहमान जी गी मेरा नमस्कार। संदीप जी, ऐसे समाज सेवक दी अज्ज दे समाज गी जरूरत ऐ। ऐसा कोई-कोई गै करी सकदा ऐ। क्या बेहतरीन कमेंट तुं'दे लेई मेरे बड्डे भ्राऽ विजय कुमार मनहास साहब ने कीता ऐ कि जिस तरीके दी समाज सेवा अज्ज आदित्य वर्मा होर करा करदे न, बड़े बिरले लोक ऐसी समाज सेवा करदे न। ऐसे समाज सेवकें दी समाज गी बड़ी सारी जरूरत ऐ। ते में बड्डे भ्राऽ विजय कुमार मनहास साहब दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना जी। ओह्दे कन्नै गै काका राम जी, मेरे चाचा जी, और ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।" पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आदित्य हुंदा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार ऐ। ओह्दे कन्नै गै इक ऐसा कमेंट आया ऐ तुं'दे बड़े गै बड्डे चाह्ने आह्ले और खासकर इक संगठन दे तुस मैंबर बी आओ और खास तौर दे उप्पर संगठन दे कोला दा बधियै अज्ज समाज सेवा दे बिच बड़ी बड्डी प्रसिद्धि तुसें हासल कीती ऐ। ओह् न रोहित सेठी साहब, लिखा करदे न, "ग्रेट वर्मा जी, प्राउड ऑफ यू।" तुं'दे उप्पर जिन्ना गर्व कीता जा उन्ना घट्ट ऐ। एह् इक बेहतरीन समाज सेवक और एह् में आखगा कि गौ रक्षा दे बिच बड़ा बड्डा सैह्योग इसलै पूरे डुग्गर प्रदेश, सिर्फ उधमपुर निं, पूरे डुग्गर प्रदेश दे बिच देआ करदे न रोहित सेठी साहब। में रोहित सेठी साहब दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना और रोहित जी, तुं'दे जज्बे गी सल्यूट करना, तुं'दा मता-मता स्वागत ऐ। सुरिंदर सिंह साहब, सुरिंदर सिंह साहब इक आदर्शवादी अध्यापक, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर, और में आखना कि निरंतर एह् बी समाज सेवा दे बिच अपना पूरा समां दिंदे न, लोक हित दे बिच, देश हित दे बिच निरंतर अपनी सेवा देइयै अपना कर्तव्य नभा करदे न, लिखा करदे न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पेज बिच आए दे मेहमान जी दा बड़ा-बड़ा स्वागत, बड़ा-बड़ा आदाब जेह्ड़ा अस करने आं।" ते में सुरिंदर सिंह साहब दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना। रोहित सेठी साहब लिखा करदे न, "ग्रेट प्रधान जी, समाज सेवक आदित्य वर्मा जी, तुं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" एह् रोहित सेठी साहब लिखा करदे न। रोहित जी, साढ़ा पूरा ग्रुप जेह्ड़ा ऐ, तुं'दा बी बड़ा-बड़ा स्वागत, बड़ा-बड़ा सत्कार करदा ऐ, क्योंकि एह् इक जज्बा, तुं'दी सोच दा जज्बा ऐ, जेह्दी बदौलत अज्ज बड़े सारे समाज सेवक तुं'दे आह्ला लेखा कम्म करने दा इक जज्बा अपने अंदर पैदा करा करदे न। एह्दे लेई अस तुं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करने आं। ते आदित्य जी, तुसें दिक्खेआ कि किन्ने कमेंट जेह्ड़े न, ओह् तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै आए न, किन्ने चाह्ने आह्ले लोक जेह्ड़े न, इक बेहतरीन तरीके दे कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न। किस तरीके दे कन्नै तुस सारें दा धन्नवाद करना चांह्दे ओ? धन्यवाद करना जी सारें दा, जिन्ने बी मेरे भ्राऽ, मेरे साथी दिक्खा दे न, बहुत-बहुत शुक्रिया और दिल दी गैहराइयें कन्नै में उं'दा welcome करना, स्वागत करना। आदित्य जी, गल्ल कीती जा ते तुं'दे कन्नै गल्ल करियै अज्ज अस बी बड़ा गर्व मसूस करा करने आं और हर इक नौजवान गी आखना चाह्न्ने आं कि देश दे प्रति साढ़े बड़े मजबूत कर्तव्य न। असें निरंतर देश हित दे बिच कम्म करना चाहिदा, समाज हित दे बिच कम्म करना चाहिदा, जेह्दे कन्नै साढ़ा देश अग्गें बधै। ऐसे समाज सेवकें कोला दा असेंगी प्रेरणा लैनी लोड़चदी ऐ, जेह्दे राहें साढ़े अंदर बी इक सोच जेह्ड़ी ऐ ओह् बनै और अस बी इक नमीं सोच दे कन्नै देश दे लेई कम्म करचै। ते आदित्य जी, बड़ा समां होई गेआ कार्यक्रम गी करदे। हून तुं'दे कन्नै दो सवाल होर करने न असें, ओह्दे बाद अपने सारे दर्शकें कोला, सारे डोगरी प्रेमियें कोला इजाजत लैनी ऐ। मन ते निं करा करदा कार्यक्रम गी खत्म करचै। अज्ज बड़ियां सारियां परेशानियां, बड़ियां दिक्कतां बी आइयां न, क्योंकि में सारे दर्शकें गी सनाना चाह्न्नां कि अस कार्यक्रम करने आं, टकोह्दा कार्यक्रम करने आं, लाइव कार्यक्रम करने आं। इस कार्यक्रम दे बिच किसे किस्म दी कोई कट्ट बड्ड निं होंदी, कोई वीडियो गी सवारेआ निं जंदा। जेह्ड़ी गल्लबात अस आई दी शख्सियत दे कन्नै करने आं, ओह् सिद्धी तुं'दे तक्कर दा पुजदी ऐ। ते एह्दे बिच लाइट दा बड़ा बड्डा, में आखना कि इक साढ़े कन्नै साथ होंदा ऐ और लाइट बड़ी जरूरी, लाजमी होंदी ऐ। ते अज्ज लाइट ने बड़ी सारी दिक्कत जेह्ड़ी ऐ ओह् पैदा कीती, लेकिन तुं'दे तक्करा दा इक नौजवान दा साक्षात्कार पजाना साढ़ा परम कर्तव्य हा। ओह्दे बिच अस सफल जिन्ना होए आं, ओह्दे लेई बी अस लाइट आह्लें दा बी धन्नवाद करने आं। ते अगला सवाल जेह्ड़ा ऐ ओह् आदित्य वर्मा जी तुं'दे कन्नै करने आं कि आदित्य जी, मां बोली डोगरी, अस दिक्खने आं मते सारे कार्यक्रमें दे बिच जां जित्थै बी तुस मीडिया दे बिच गल्ल करदे ओ, कुतै किसे किस्म दी कुतै बी तुं'दी कुसै कन्नै बी कोई गल्ल होआ करदी होंदी ऐ ते ओह्दे बिच डोगरी तुस बड़ी प्रमुखता दे कन्नै बोलदे ओ। और अज्ज दे इस साक्षात्कार दे बिच बी तुसें डोगरी गी क्या बेहतरीन तरीके दे कन्नै बोलेआ और अपना इक इक सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश गी डोगरी दे बिच दित्ता। लेकिन अज्ज मते सारे लोक जेह्ड़े न ओह् डुग्गर प्रदेश दे बिच गै मां बोली डोगरी कोला दा पर्दा करा करदे न, परहेज करा करदे न और खास तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी थमां दा बड़ा दूर रखदे न, डोगरी बोलने कोला दा बड़ा परहेज करांदे न। केह् आखना चांह्दे, केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस उ'नें लोकें गी, केह् आखना चांह्दे ओ? डोगरी जेह्ड़ी भाशा ऐ ना, ओह् साढ़ी बड़ी सुरीली और मिट्ठी, मधुर भाशा जिसी आखदे ना, जी। ओह् भाशा ऐ। में एह् आखना चाह्न्नां कि जिन्ने बी साढ़े जेह्ड़े साथी दिक्खा दे न, अपने बच्चें गी जेह्ड़ी ओह् डोगरी गै पढ़ान घर। जी। की के अस दिक्खने कि साढ़े घरें च बी एह् होंदा कि अस बच्चें गी अपनी डोगरी कोला दूर करने। जी। डोगरी जेल्लै अगर बच्चा बोलदा, अस उसी टोकने। जी। की के साढ़े घरें च बी, साढ़े परिवारें च बी ऐसा होंदा ऐ, दिक्खने गी औंदियां गल्लां। लेकिन साढ़ी, अगर तुस श्रीनगर अंदर चली जाओ, उत्थै कश्मीरी च गल्ल करदे। जी, बिल्कुल। तुस बम्बे बी चली जागे ना, उत्थै अगर कोई कश्मीरी लब्भग ना तुसेंगी, उ'नें आपस बिच कश्मीरी च गल्ल करनी। बिल्कुल सच्च। की के अगर साढ़ी डोगरी जेह्ड़ी साढ़े बजुर्ग बोलदे हे, साढ़े बजुर्गें ने इन्ने इन्ने लड़ाइयां के करियै इन्ने इन्ने पदम हासल कीते न, डोगरी बोलियै कीते न। एड्डे एड्डे महापुरुष बने साढ़े, ओह् डोगरे गै हे। अगर अस डोगरी बोलने ना, अपने बच्चें गी असें डोगरी सखानी चाहिदी, ताकि ओह् कुतै बी जान, अस डोगरी च गल्ल करचै कि ओह् डोगरी असेंगी गै समझोऐ। क्या बात, क्या बात। बच्चें गी हिंदी सखाओ, लेकिन हिंदी दे कन्नै कन्नै अपनी डोगरी जेह्ड़ी बहुत जरूरी ऐ। क्या बात है। बहुत जरूरी ऐ। डोगरी पैह्ले आनी चाहिदी, हिंदी ते चलो साढ़ी इक जनरल भाशा होई, अस बोलने गै बोलने, लेकिन डोगरी बड़ी जरूरी ऐ। क्या बात, बेहतरीन, इक बड़ा गै मजबूत और सब तो बड्डा के इसले दे दौर दे उप्पर, जेह्ड़ा इसलै दौर चला करदा ऐ, उस दौर दे उप्पर आधारित अपना जवाब जेह्ड़ा ऐ ओह् आदित्य जी ने दित्ता ऐ कि डोगरी साढ़ी मां बोली ऐ, एह् साढ़ी विरासत ऐ जेह्ड़ी बजुर्गें थमां दा असेंगी थ्होई दी ऐ। साढ़े बजुर्गें बड़ियां जंगां, बड़े घमसान करियै अपनी संस्कृति दी रक्षा कीती दी ऐ, अपनी बोली दी रक्षा कीती दी ऐ। असेंगी मान होना चाहिदा ऐ अपनी मां बोली डोगरी दे उप्पर, क्योंकि एह् साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें अपनी मां बोली डोगरी बोलनी चाहिदी। हिंदी साढ़ी राष्ट्र भाशा ऐ, ओह्दा सम्मान साढ़े मन आत्मा दे बिच ऐ, हिंदी असें बोलनी चाहिदी, लेकिन मां बोली डोगरी साढ़ी पंछान ऐ। अस डुग्गर दे बसनीक ऐं, कुसै भाशा दे कन्नै साढ़ा कोई विरोध नेईं। ज्यादा कोला ज्यादा भाशा सिक्खनियां चाहिदियां, लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै ते उसलै मां बोली डोगरी रक्खनी चाहिदी। इक ऐसा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् आदित्य वर्मा जी ने दित्ता ऐ। आदित्य जी, आखिरी सवाल इक सनेहा कार्यक्रम दा हून अस तुं'दे कन्नै करन लगे आं। आदित्य जी, इक सनेहा कार्यक्रम ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा करा करदा, ओह्दा अज्ज 134वां भाग अस करी चुके आं। 133 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जि'नें अपना कर्तव्य नभाए दा ऐ जां नभा करदे न, उं'दे कन्नै कीता। और 134वें भाग दे बिच अज्ज तुं'दे जीवन दा संघर्ष, तुं'दे जीवन दा परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने दर्शकें तक्कर पजाने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न, ओह् इक सनेहा कार्यक्रम और ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खो। आदित्य जी। में बहुत बहुत धन्यवाद करना ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ने, जि'नें अज्ज बी डोगरी जेह्ड़ा कायम रक्खे दा ऐ। अज्ज बी जेह्ड़े सोआल जेह्ड़े डोगरी च पुच्छे न, सानूं पुच्छे न, अज्ज बी में इं'दा बहुत बहुत धन्यवाद करना, शुक्रिया करना। अपने भाई साहब इत्थै बैठे दे जेह्ड़े, एह् अज्ज बी डोगरी जेह्ड़ी कायम रक्खा दे न। बहुत बहुत धन्यवाद में थुआढ़े। क्या बात है, क्या बात है। तुसें बड़ा मान बधाया ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा और साढ़े प्रयास दा, जेह्ड़ा अस प्रयास करा करने आं, और प्रयास ऐ मां बोली डोगरी दे लेई, क्योंकि एह् ओह् मां बोली डोगरी ऐ जेह्ड़ी साढ़ी विरासत ऐ, जेह्ड़ी असेंगी विरासत बजुर्गें कोला मिली दी ऐ। और अस तुसेंगी विश्वास दिन्ने आं आदित्य जी, एह् कारवां निरंतर इस्सै तरीके दे कन्नै चलदा रौह्ग और डुग्गर प्रदेश दी उ'नें हस्तियें दे कन्नै साक्षात्कार अस अपने दर्शकें दा करांदे रौह्गे, जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ, करा करदे न, जां डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे न। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 135 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच आदित्य वर्मा हुंदे आह्ला लेखा समाज सेवा देइयै कोई अपनी जेह्ड़ी कर्तव्य गी नभा करदे होङन, कर्तव्य दा निर्वहन करा करदे होङन, ऐसी शख्सियत गी ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और समाज सेवक हिंदू जागरण मंच दे जिला प्रधान आदित्य वर्मा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।